तोरे में तो अल्लाह जे कामिल वली एकड़े तलाव के बंद कयो। मां तोखा तो पुछा हिन हथ जेतरे टुकड़े में सॼी दुनिया बंद आहे या नाहे? जवाब जेको चवे ना है उथी भी है त मां दस्यां त कीअं बंद। हिन पातर जेतरे टुकड़े में रुगी सिम जो ज़रड़ो विझ, उन सिम में रुगी पेक शर्त आहे त सिम विझ ऐं इंटरनेट जो पैकेज कर। वॉइस हलाइण नथी अचे तॾहिं बि परवाह न आहे। हिन निभागीअ में वॾो राज़ रखियल आहे। हथ नथो हले परवाह न आहे, पढ़ियल नाही तॾहिं बि परवाह न आहे, लिखण नथो अचे तॾहिं बि परवाह न आहे। रुगी वॉइस मैसेज चओ मां अमेरिका जो न्यूयॉर्क ॾिसण थो चाहियां, चई हिकिड़ो सेकंड अञा ज़ुबान पोइते कंदे कंदी टिड़िक चवंदे अचे ॾिस, चवंदई अचे ॾिस, काथे तूं सेवण में, काथे न्यूयॉर्क। हाणे मूंखे जवाब ॾे त हिन हिकिड़े पादर खां बि नंढड़े लोह जे टुकड़े में दुनिया जे इल्म वारे सॼी दुनिया खे बंदि करे छॾियो आहे। रुगी तुंहिंजे वात खोलण जी देर आहे। जेकॾहिं दुनिया जे इल्म वारो सॼी दुनिया खे हिन पादर जे टुकड़े में बंदि करे सघे थो, छा मुंहिंजो ख़ुदा ऐं मुस्तफ़ा हिन सीने में काइनात खे बंदि नथो करे सघे? जवाब ॾियो, जवाब ॾे। नथो करे सघे छा? करे सघे थो, पर शर्त हिन में त अंग्रेज कंहिं साइंसदान बंदि कई आहे न, पर जे तोखे हलाइण ई न ईंदी त पोइ तुंहिंजे लाइ उहो ई लोह जो टुकड़ो आहे, तुंहिंजे लाइ उहो ई लोह जो टुकड़ो आहे। हीअ दिलि बि जे तोखे संभालण न ईंदी न, पोइ तोला मास जो टुकड़ो आहे। पर ख़ुदा जो कसम जेकॾहिं हिन दिलि जी न संभाल जी तोखे ख़बर पइजी वञे, हिन दिलि जे न हक़ीक़त जे राज़ जी तोखे ख़बर पइजी वञे त तूं काथे बि हुजी, तूं काथे बि हुजी, महबूब तोसां गॾु आहे। तूं काथे बि हुजी, मञा थो त तुंहिंजे लाइ हितां खां उॾामण मदीने ॾाढो मुश्किल आहे, पर मदीने जे ताजदार खे तो वटि पहुचण मुश्किल न आहे। मञा थो हितां वञी करे तोखे काबतुल्लाह जो दीदार करणु ॾाढो तोला मुश्किल आहे, तवाफ़े काबा करणु ॾाढो मुश्किल आहे, पर काबे जे मालिक खे तो वटि पहुचणु मुश्किल ॻाल्हि ॻाल्हि तो वटि पहुचणु मुश्किल न आहे। जे नथो सम्झणु चाहीं, वेठो त सुहिणे सुहिणे कलंदर जे नगरीअ में हई, जेके न दुनिया खां अलाए किथां था रड़ियूं कंदा अचनि, तो हित वारे खे ख़बर ई कान्हे का थींदो आहे पाणीअ मथे झूपड़ा मूर्ख वञ मरण। मां तोखां थो पुछां, हारून रशीद बादशाह जॾहिं हज ॾांहुं पियो वञे ऐं मुराक़बो करे इजाज़त घुरी, आशिक ईअं कंदा आहिनि, वीदा पोहन पहिरीं इजाज़त घुरंदा, आशिक ईअं कंदा आहिनि, वीदा पोहन पहिरीं इजाज़त घुरंदा आहिनि। विझी मुंहुं मुननि में गोॾनि में कंधे हेठि करे इजाज़त घुरी त इजाज़त मिले थी। इजाज़त मिली, पर मिली कीअं? अचु भली पर विख विख ते सजदो कंदो अच। अचु भली पर ॻाल्हाए ॻाल्हाए, अचु भली पर कीअं अच? विख विख ते सजदो कंदो अच। विख विख ते सजदा कंदो वञण वारो नेठि वञी पहुतो। जेको विख तवज्जो सां ॿुधिजां, जलसे जो मक़सद छा आहे? जलसे जो मक़सद छा आहे मुंहिंजा दोस्त? गुल होवे त खुशबू करे, न त बिना खुशबू दे गुल केहा। यार होवे त वफादार होवे, बिना वफादे यार केहा। अरे दीन दा जलसा होवे त कल्ब दी कट लहे, वरना जलसे दा फायदा ही केहा। ही मक़सद था, ही बेमक़सद न। हिकिड़ी जमायत खे गॾु करणु, हेतिरो परे खां अचणु, लखे रुपया ख़र्च करणु, ही बेमक़सद न आहे। अज़ीज़ाने मन, जंहिं वक़्त में हारून रशीद बादशाह विख विख जा सजदा कंदो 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 काथे पहुतो? चओ मके। काथे पहुतो? ॻाल्हा ॻाल्हा काथे पहुतो? मके में पहुची जॾहिं हरम काबा में पहुतो, ॾिठी दुनिया तवाफ़ पई करे। दुनिया छा पई करे? ॻाल्हाए छा पई करे? अखियूं खोल, अखियूं खोल, दुनिया तवाफ़ पई करे। हारून रशीद जे दिल में ख्याल आयो, दुनिया त तवाफ़ करे पई, पर मां थोड़ो वरी मुंहुं मुननि में विझी, गोॾनि में विझी करे वरी ॾिसां त सही त तवाफ़ दुनिया करे छा जो पई। काबो मौजूद आहे या रुॻी दीवारूं मौजूद आहिनि? तवज्जो कर। जेको बादशाही में वेही करे कंधो हेठि करे इजाज़त वठी सघे पियो,
तो उनके उते वेहण का पो दीदार भी गाला गाला दीदार भी हर गाल दलील रब जो कुरान पढ़ण ला तैयार सजन साईं जो फकीर तुरगी बुधण जी पण में वुसत पैदा कर। अजीज दोस्तों जिए जो कंधड़ो हेठ करे ऐं अखियूं बंद करे जॾहिं कंधो भी हेठ कयईं अखियूं भी बंद कयईं ॿुधाए त पोइ दीदार छा सा के हे त अखियूं बंद थी वयूं हे कंधु भी हेठ थी वियो हाणे दीदार त करे पियो छा सा पियो दीदार करे गाला गाला छा सा पियो दीदार करे कि वेझड़ा भी दूर के वेझड़ा भी दूर अल्लाह के दूर भी औलास परी के चढ़न नचते के विसरन नमूर जिय में कुंडी पूर तिय मूसी बणा सुपरी छा बोदले जी हकीकत बुधी थई विसरी वई थई छा गाल जवाब दे चाहे मजाक हुई चाहे कूड़ हुयो या हकीकत हुई मोहमूनन में विझी कंधड़ो हेठ करे अखियूं बंद करे छो त हे अखियूं हलाल भी ॾिसन हराम भी ॾिसन कारो भी ॾिसन गोरो भी ॾिसन पर जॾहिं ही अखियूं खुलंदियूं हन रुगी यार जो दीदार कंदियूं हन सुभान अल्लाह ही अखियूं सब कुछ ॾिसंदियूं हन ही अखियूं रुगी यार जो दीदार कंदियूं हन ही तुझा कन जनला सोने लती फरमायो इहे कन फिकणी के प्यार कन किधे इहे कन फिकणी के प्यार कन किधे जो तिहां पोसणे जो गालिया पिया सजे पार जो घड़ी खन हिनन कनन के इजाजत दे उहे अंदर वारा कन खोल हिनन अखरन के इजाजत दे जरा दिल वारी अख खोल त खबर पवई वेठो फर्श ते हां दीदार काथों जा था सुभान अल्लाह कर न सौदो करणो पवंदो कुछ कलाकन मिनटन जेड़ा दिल जो सौदो करणो पवंदो मां दिल जी गाल पे कई हारून रशीद बादशाह विख विख ते सजदा कंदो आयो काथे जो काबतुल्लाह जे हरम में वेठो काबे जे हरम में मोहमूनन में विझी करे अखड़ियों बंद करे हे अखड़ियों बंद करे जेडी मल हिनन अखिन सा ॾिठई दुनिया तवाफ करे रहिया मगर काबे जो जेको रूह हकीकत ओहा मौजूद नाहे अर्ज तो करे मुझा साईं यार काॾे वयो आ गाला गाला यार काॾे वयो आ काबो काॾे वयो आ दुनिया त तवाफ पई करे दुनिया तवाफ करे रही आ मगर अखिन वारो ॾिसी रहियो आ काबे जूं दीवारूं मौजूद काबे जी हकीकत मौजूद नाहे काबे जी उहा रूहानियत मौजूद नाहे उनखे ॾेखारण वारो ॾेखारे रहियो आ राज़ कहिड़ो आहे हिकिड़ो उहो ॼाणे ॿियो मालिक ॼाणे ॾिसण वारो ॼाणे ॾेखारण वारो ॼाणे असां तो ॿुधी ॾिसी ॻाल्हि पिया कयूं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अर्ज़ तो करे मुझा साईं ओ मुझा साईं विख विख ते सजदा कराए हाणे इहो दीदार बि करा उहो उते ई वेठो आ ॾिसे थो त काबो मके खां ॿाहिरि वञी रहियो आ काॾे वञी रहियो आ मके खां ॿाहिरि वञी रहियो आ दुनिया त ॾिसे थी त हर में काबा बि वेठो आ लेकिन हारून रशीद भी ॻाल्हा बाहर तो पियो वञे वजूद उते आ हाणे मां तोखां थो पुछां त पावर वारो ही जिस्म आ या पावर वारी हीअ दिल आ जवाब छा थियो अथई मुसलमान हिन तुंहिंजे वजूद में काई ताक़त नाहे हे त फानिया फना थियणो आ मिटीअ मिटीअ सां मिलणो आ पर ओ जंहिं दिल पीता इश्क त जाम सा दिल मस्त मुदाम ल जंहिं दिल पीता
इन सिकायल खे करे तो ज़दो प्यार न सही खुदा जे वास्ते ॾाढी सिकायल थी खुदा जो कसम ये जेका तुंहिंजी दिल आहे न अमीर जी हुजे गरीब जी हुजे पीर जी हुजे अमीर जी हुजे मजदूर जी हुजे अमीर जी हुजे दौलतमंद जी हुजे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां तोखां थो पुछां ॿनीअ में फ़सुलु थींदो आहे रईस जो फ़सुलु हुजे या ग़रीब जो हुजे वज़ीर आला जो हुजे या मुंहिंजा दोस्त हरहारीअ जो हुजे पर फ़सुल जी ग़िज़ा कहिड़ी आहे चओ पाणी जवाब ॾे फसुल जी ग़िज़ा कहिड़ी फसुल खे न की अमीर खपे न की वॾेरो खपे न की रईस खपे कुझु बि न खपे फसुल खे खपे त पाणी खपे छो त उन जो जियापो पाणीअ में आहे ओ मुस्लमान जीअं फसुल खे अमीर अमीर पीर सां वास्तो न आहे उन जो जियापो पाणीअ सां आहे हिन तुंहिंजे दिलि जो बि न तुंहिंजे दौलत सां न बंगलनि सां कंहिं शइ सां जियापो न आहे हिन दिलि जो बि जियापो आहे त यार जे हिकु दीदार सां जियापो आहे तुझे दिल जी तड़प इहा है तुझे दिल जी तमन्ना इहा है जेकॾहिं महबूब जो दीदार थी वञे त आशिक जो बेड़ो पार थी वञे हिकु झलक हिकिड़ी झलक जेकॾहिं ख़ुदा तोखे नसीब करे सॼी ज़िंदगी चरनि वांगुरु दीवाननि वांगुरु मस्ताननि वांगुरु झंग झर में घुमंदो वठी दुनिया चवे चरियो आहे दीवानो आहे तोते खिले तूं निहारे ऐं चवंदे हल भेण केॾा न बेवकूफ़ आहिनि ढूंढ जे मथां चरिया लॻा पिया आहिनि मां त दीदार ई यार जा करे अखि जी ज़रूरत आहे याद रख मुसलमान अख जी ज़रूरत आहे रत त खोड़ पियो हूंदो आहे ख़बर कान पवंदी आहे त रत में छा आहे लेबार्टरीअ में वेंदो आहे केमिकल मिलंदो आहे खुर्दबीनीअ जे हेठो ईंदो आहे ख़बर पवंदी आहे त जरासीम साईअ जो आहे या बुखार जो आहे मां तफ़सील में नथो वञा मां पंहिंजे मौज़ूअ ते अचण खां पहिरीं अर्ज़ु पे कयो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हारून रशीद बादशाह छा थो ॾिसे थो त काबो काॾे ॿाहिरि वञी रहियो आहे हे बि पुठियां लॻो वजूद पियो आहे उते काबे जे हरम में जिस्म काबे जे हरम में रूहानी तौर ते वञी रहियो आहे छो त काबो बि मके में मौजूद आहे हरम काबा में मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मताफ़ में तवाफ़ हली रहियो आहे दीवारूं काबे जूं मौजूद मगर काबतुल्लाह जो जेको रूह आहे काॾे वञी रहियो आहे मां रूह वरी वरी पियो थो चवां न करे जो हक़ीक़त खे ॾिसां रूह जो नालो था ॾियो हक़ीक़त काबा काॾे वञी रही आहे हारून रशीद ॾिठो त बहराड़ीअ में झंग में हली रहियो आहे हे पोयां वञी रहियो आहे वञी जो ॾिसे त हिकिड़ी कुराड़ी पंहिंजे यार जे प्यार जे मौज में मस्त लॻी पई आहे काबो उन जे ॿाहिरां फिरी रहियो आहे छा तोखे तो समझो जाए तो इश्क खे बस ये समझी छड़ियो जेको कासाई कुहन वरी निकरी अचे ये ते निका छा ये कहानी मन छा हकीकतूं पर न हकीकत ते पहुचण जे लाइ खुदा हिन अखियुनि खे बंदि करे हे अखियूं खुदा नसीब करे जेॾी महिल शाहरुन रशीद ॾिठो केर राबिया नाटक शुरू खणी कयो अथई राबिया ही केड़ो नाटक मचायो अथई दुनिया तवाफ़ पे थी करे तो काबे खे खणी हेॾे घुरायो आहे राबिया जो जवाब ॿुधो ओ हारून रशीद मां त कमज़ोर हां मां त लाचार हां मां त बेबस हां मूं में त चुरण जी ताक़त नाहे हलण जी ताक़त नाहे मूं त बस दरबार में सुवाल कयो मुंहिंजा साईं सिक ॾाढी आहे तुंहिंजे काबे जे दीदार जी पर जिस्म में ताक़त नाहे मूं त सवाल कयो आहे मुंहिंजे मालिक कुर्ब पाणी कयो पर ओ हारून रशीद मूंखे तो चवी त हे छा जो नाटक कयो थे नाटक त तो कयो आहे घर खां निकितो ऐं सजदा कंदो दुनिया खे ॾेखारींदो पियो जी त मां हेॾा सजदा पियो कयां मां त वेही रुगी यार खे सवाल कयो आहे दिल पर मूंखे घर वेठे दीदार करायो परे कोन्हे ॻाल्हि परे जवाब दे परे कोन्हे पर वेझो बि कोन्हे परे कोन्हे पर जवाब दे वेझो बि कोन्हे हा केतिरा अहिड़ा आहिनि जेके वेठा त सुहिणे लाल जे नगरीअ में आहिनि गोॾो गोॾे में ॾेयो वेठा आहिनि पर उन्हनि खां परे के उहे आहिनि जेके अलाए किथे वेठा आहिनि
पर उन सां गॾु राज कहिड़ो आहे, न कहीं से दूर है मंज़िले, ना कोई करीब की बात है, अरे जिसे चाहे उसी को नवाज दे, ये दरे हबीब की बात है। मैं बुरों से लाखों बुरा सही, मगर उनसे है मेरा वास्ता, मेरी लाज रखे लो मेरे खुदा, मेरी लाज रखे लो मेरे खुदा, ये तेरे हबीब की बात है। गाल समझ में आई या न जवाब दे, जवाब दे। मौक़ो रब ॾिनो अथई सौदे करण जो, मर्ज़ी तुंहिंजी आहे, सौदो दिल जो थींदो, ख़ुदा ऐं बांधे जे दरमियान में थींदो। मर्ज़ी तुंहिंजी आहे, हे चंद लम्हात पंहिंजे दिल खे हिते वेही करे ॿाहिरि मोकिली, तुंहिंजी मर्ज़ी हिते वेही करे यार जे अङण ते मोकिली, तुंहिंजी मर्ज़ी। बस हाणे मां पंहिंजी ॻाल्हि शुरू थो कयां त थोरो हिन दिल ऐं दिमाग़ खे दुनिया जे मामलात खां न आज़ादु कंदे घड़ी खन जे लाइ ख़ुदा जी ज़ात थी ॼाणे ॾाढो सवलो नुस्ख़ो ऐं सचो नुस्ख़ो थो ॾिए, जंहिंमें शक जी काई गुंजाइश कोन्हे। अमड़ जे पेटां नाबीन खे जेकॾहिं को सुरमो मिले ऐं हुनखे नूर मिली वञे, सॼी ज़िंदगी न सुरमे जी पचर छॾींदो, जवाब ॾे पचर छॾींदो, पर नूर मिलंदो तॾहिं जॾहिं सुरमो ॻाल्हाए त सही, जॾहिं सुरमो इस्तेमालु कंदो न। ऐं चई छॾे अदा मां अम्मा जे पेटो नाबीन आहे, मूंखे वरी सुरमो छा कंदो, मां को अंधो थोरे थियो आहे, मां त अम्मा जे पेटा ई नाबीन आहियां। ऐं ख़ुदा जा बाना अम्मा जे पेटा नाबीन सही, पर कॾहिं कॾहिं को सुरमो अहिड़ो बि लॻी वेंदो आहे जेको अमड़ जे पेटा नाबीन खे बि नूर सां नवाज़े छॾींदो। ॻाल्हि सम्झ में आई? जे सम्झ में आई अथई त पोइ थोरो दिलि जो ख़्यालु दुनिया खां आज़ादु करे तसवुर कर, वेठो सुहिणे लाल कलंदर जे नगरी में हा, जिस्म मुंहिंजो सुहिणे लाल जे दरबार में आहे, पर दिलि मुंहिंजी मदीने वारे जे दरबार में। तसवुर कर, ख़्याल कर, ज़हन खे हिकिड़े मिंट जे लाइ उन पासे पाबंद कर। कुझु लम्हनि जे अंदरि इंशाअल्लाह ताला जेॾी महिल कुंडड़ी लॻाईंदो ई तॾहिं बि ॿ टे दफ़ा कोशिशि कंदो हुई, हिकिड़ो दफ़ो न लॻी, ॿियो दफ़ो न लॻी, पर मुड़ंदे कोन, छो त बल्ब ॿारणो आहे न। जॾहिं बल्ब ॿारण लाइ तूं 10 दफ़ा कुंडीअ ते ज़ोर आज़माई करे सघीं थो, त कॾहिं हिन बल्ब खे ॿारण लाइ बि थोरो कनेक्शन खे मिलाइण लाइ थोरी कोशिशि त करे ॾिस, थोड़ी मेहनत त कर न। मेहनत न कंदे त वात में मानी पई हूंदी, पाण ई पेट में थोरे वेंदी। वात ताईं त आई, पर वात हलाइणो तोखे पवंदो। बसि हिन शहर सां गॾु मां आगाज़ कयां हिन महफ़िल जो। मौज़ू आहे अज़मत वालिदैन, पर इंशाअल्लाह ताला अॼु तोखे अंदाज़ो ई कोन्हे को त हिन बलारनि जे महफ़िल में तोखे कहिड़ी वालदह ॾे वठी हलणो आहे, तोखे अंदाज़ो ई कोन्हे को। चंद लम्हनि में तोखे ख़बर पइजी वेंदी त वेठो त लाल जे नगरीअ में ही, मगर अॼु कहिड़ी अमड़ जो तोखे दीदार, कहिड़ी अमड़ जो तोखे किस्सो, कहिड़ी अमड़ जी हक़ीक़त थी तोखे ॿुधाइणी पवे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हे शहर ॿुधी रुॻी तसवुर कर, कहिड़ी छोड़ फिक्र दुनिया की, छा चयो ॻाल्हाए ख़बर पए, चुप न कर, जाग त लॻई भाग।
छोड़ फिक्र दुनिया की, अरे चल मदीने चलते हैं। छोड़ फिक्र दुनिया की, चल मदीने चलते हैं। मुस्तफा गुलामों अल्लाह, मुस्तफा गुलामों की जाओ, मेरे आका गुलामों की। अरे किस्मत बदलते हैं, छोड़ फिक्र दुनिया की। बस सारी दुनिया में तैयबा की वो गलियां हैं। सॼी दुनिया घुमी आहे, मदीने जहिड़ी गली काथे न मिलंदई। बस सारी दुनिया में तैयबा की वो गलियां हैं। जिस जगह पे मुझ जैसे अरे खोटे सिक्के चलते हैं, जिस जगह पे मुझ जैसे खोटे सिक्के भी चलते हैं। छोड़ फिक्र दुनिया की। अब्दुल हफीज बल्लाल जे अमन जे याद जी महफिला, मुंहिंजा दोस्त अजीज इनायत फ़कीर जे अमन जे याद जी महफिला, अल्लाह वसाए फ़कीर जे किरण फ़कीर बल्लाल जे अमन जी याद जी महफिला। लेकिन मां तोखे सिधो मदीने वठी हलिस, छाजे करे मदीने वठी हलिस, जो मुझे मदीने वारे जो नानक मदीने जो छाचे में जवाब दे, मुझे मदीने वारे मीर जो नानक गाला काथों जो आ, गाला गाला काथों जो आ, मदीने जो आ। अजु मुझी दिल थी चवे, अजु मुझी दिल थी चवे कुरान जे आयत जो तर्जुमो बाद में कंदुस, कुछ वाक़ियात बाद में बयान कंदुस। अजु सिधो तोखे मुझे आका जे अमड़ जे दरबार में वठी हला। खबर पवई तमाम हुदिया शक्कर फकीर जी घर पर है, जिसने लिखो अमर जलाल का बोल रही अदा किरण फकीर जी घर वारी आ, लिखण वारनि जी ग़लती आ था। अजीज़ा ने मन फकीर किरण बल्लाल जी घर वारी अब्दुल हफीज जी अमड़ अल्लाह वसाए जी अमड़ मुझा दोस्त अजीज उन जे अज दुआए मग़फ़िरत जे मौके ते अज हे फकीर सजन साईं जो गुलाम तोखे काॾे वठी तो हले, चो मदीने वठी तो हले। तो वठी ते रुकी सेवण जा माण्हू न आहिनि, नौशारे जा माण्हू हिते वेठा थे, प्यारे जा माण्हू हिते वेठा थे, करमपुर जा माण्हू हिते वेठा थे, लकीशा सदर जा माण्हू हिते वेठा थे, बूबकन जा माण्हू हिते वेठा थे। छाजे ला हिन किने जे ला हर किस न, छाजे ला हिन बेवकूफ़ ला हर किस न, छाजे ला आया हन जो सभई मुझे महबूब जे इश्क जूं ॻाल्हियूं ॿुधण आया हन। कच्चे मां बेड़न ते चढ़ी पहुंचण वारो, परे परे खां अचण वारो, जरा गौर कयो मुझे महबूब मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे जी जल अमड़ जे दरड़े ते तोखे वठी हला। ख़बर नाहे तोखे अॻ में ॿुधल या न ॿुधल। मुझे अम्मा जी शादी कंहिंसां थी आ, जो मुझे सुहिणे महबूब जे बाबा हज़रत अब्दुल्लाह सां ॻाल्हाईंदो हले, कंहिंसां शादी थी आ। थोड़ो तारीख़ बि तो यादो रखंदो हला, हज़रत अब्दुल्लाह सां थी आ। सोनो अब्दुल्लाह कीअं, चो जंहिंखे रब महबूब जो बाबो बनायो उहो कीअं हूंदो, अंदाज़ो नथो लगाए सकी मुसलमान त जंहिंखे मुझे करीम रब मुझे महबूब मुस्तफा जो बाबो बनायो आ, उन जो मक़ाम छा हूंदो, उन जो हुस्न छा हूंदो, उन जो जलवो छा हूंदो। शॉर्ट में हिकिड़ी
गाल करे बस तो कया छो त इन इश्तिहार में मीलाद मुस्तफा भी लिखियल आहे इन करे यार जे ज़िक्र खां सवा सजी महफ़िल अधूरी आहे जेॾी महिल हज़रत अब्दुल मुत्तलिब पंहिंजे प्यारे बचड़े तफ़सील में नथो वञा पंहिंजे प्यारे बचड़े सुहिणे हज़रत अब्दुल्लाह खे शादीअ जे लाइ वठी वञी रहियो आहे रिश्ते जे लाइ वठी वञी रहियो आहे जेॾी महिल रस्ते में सवे हसीन ॾिसनि थियो सभु कंहिंजी तमन्ना हिकु अमीर औरत आहे दौलतमंद औरत आहे हज़रत अब्दुल मुत्तलिब ॾे निहारे चवे थी अॼु जे हिन घोट सां मुंहिंजी शादी कराई त जेकी घुरी सो ॼाए उठन जी आफर कई हिक जी न ॿिनि जी न ॾहनि जी न 20 जी न 7 जी मां ॻाल्हि खे मुकायां पर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ न हज़रत अब्दुल्लाह जे लाइ आफर न हुई उन जे चेहरे में जेको मुंहिंजे मुस्तफ़ा जो नूर चमकी रहियो हो उन नूर खे आफर थी रही आहे हज़रत अब्दुल्लाह जो उहो नूर जंहिं वजूद में अल्लाह जे ज़ात खे मुंतक़िल करणो हो उहा का बि ज़ात कान हुई वह मुझे महबूब मुस्तफा जी जल अमर बंजन वारी कायनात में अम्मा आमिना सुहणिया अम्मा आमिना सुहणी जे मुक़द्दर में अल्लाह जे ज़ात मुझे मुस्तफा करीम जे नूर खे रखियो हज़रत अब्दुल्लाह जी शादी थी कुछ टाइम खां बाद में महीना भी कोन गुजरिया थोड़ो टाइम गुजरियो आ छो त टोटल गालिबन तारीख जे हवाले सां कमो पेश थी सके तो फकत 3 महीना हज़रत अब्दुल्लाह जे शादीअ खे गुजरिया जो पाण मदीने पाक रवाना थी विया उन 3 महीननि खां भी पहिरीं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उन औरत ॾे पैगाम मोकिलियो जंहिं समय उठ पे ॾिना त भला जे निकाह जो शौक़ड़ो अथई त हली आ निकाह जो शौक़ड़ो अथई त हली आ अॻ में उठ पई दी हाणे उठन जी ज़रूरत न आहे बस दिलड़ी दे तोसां निकाह कया निहारे चवे थी अब्दुल मुत्तलिब जो बचड़ो त साॻियो आ पर उन ॾींहुं जेका आसमान मां नूर जी चमक हुई अॼु उहा मौजूद नाहे छा जवाब नहीं जवाब दे चे अब्दुल्लाह सुना अब्दुल मुत्तलिब जो पुत्र त साॻियो आ मगर तुझे चेहरे में उन ॾींहुं जंहिं नूर जे लाटुन मूंखे मजबूर कयो ऐं तोखे मगरूर कयो अॼु उहा शइ नाहे हींअर मां मगरूर हां हींअर मां मगरूर हां अज़ीज़ाने में ग़ालिबन 3 महीननि जो वक़्फ़ो आयो आहे शादी हज़रत अब्दुल्लाह जी मुंहिंजे करीम आका जे अमड़ सां थी आहे काफ़िलो आयो आहे काॾे हज़रत अब्दुल्लाह वञे थो चओ मदीने थो वञे काॾे थो वञे ॻाल्हाई कोन ॻाल्हाए मुसलमान मदीने तैयब वेंदो आहे केरु वेंदो आहे हज़रत अब्दुल्लाह वेंदो आहे अल्लाह जी कुदरत जो निज़ाम पंहिंजो आहे अल्लाह जे कुदरत जो फ़ैसिलो पंहिंजो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ॿुधो अथई न त दोस्त कोहाए दातुला थो मुंहुं मारा ए ख़ासन ख़लीलन खे थो सख़्तियूं सहाए अल्लाह बेनियाज सा करे जा चाहे पर उन्हीं मंझ बि आहे का उन्हीं गाल असरार जी ज़ाहिरी अखियूं कुछ ॾिसंदियूं हन राज़ मालिकन जो कुछ होंदो आहे हज़रत अब्दुल्लाह सुहिणो मक्के मां मदीने रवानो थींदो आहे अल्लाह जे कुदरत जो फ़ैसिलो आहे सुहिणो अब्दुल्लाह ॾाढो बुखार ईंदो आहे बीमार थींदो आहे कहिड़े इलाइक़े में जो उन वक़्तु पंहिंजे साहुरनि जे इलाइक़े में जवाब ॾे कहिड़े इलाइक़े में
गला गला कहिड़े इलाइक़े में जो पंहिंजे साहुरनि जे इलाइक़े में अज़ीज़नि में उन वक़्त त कंहिंखे ई ख़बर कान हुई त ही इलाइक़ो कहिड़ो आहे पर जो काइनात जे ख़ालिक़ ऐं मालिक खे ख़बर हुई त हिन इलाइक़े खे मां पंहिंजे महबूब जो मस्कन बनाईंदुसि दुनिया जो मरकज बनाईंदुसि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हज़रत अब्दुल्लाह के अल्लाह जे ज़ात घुराए वरितो दुनिया के रुख़सत चई करे पंहिंजे हक़ीक़ी रब सां मिलिया जॾहिं इहो नियापो कासिद खणी आयो जॾहिं इहा ॻाल्हि मके जे सरज़मीन ते वापसि पहुती टेलीफोनियूं कोन हुयूं मोबाइल कान हुई जो उन महिल राबितो थी वञे टाइम गुज़री वियो ॾींहं लॻी विया जॾहिं कासिद न्यापो आंदो न्यापो कंहिंखे मिलियो जो हज़रत अब्दुल मुतल्लिब खे मिलियो जेको सुहिणे हज़रत अब्दुल्लाह जो बाबो आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जीअं घर में ईंदो आहे मुझे मुस्तफ़ा करीम जे अमड़ खे वेठो ॾिसी मथड़े ते हथ रखंदो आहे जरा तवज्जह कजा मुसलमान जॾहिं मथड़े ते हथ रखंदो आहे त अखिड़ियुनि मां ईअं मींहुं वसंदो आहे जीअं सावण वॾो फुड़ो थी वसंदो मुझे करीम आका जी अम्मा मुझे महबूब मुस्तफ़ा जी जीजल अम्मा अम्मा आमिना कंधड़ो मथे करे निहारे चवंदी आहे बाबा प्यार त सदाई मिलंदो आहे मगर अॼु हिन प्यार जो अंदाज़ कुझु निरालो आहे ओ मुंहिंजा दिलबर बाबा सुणा अॼु हिन प्यार जो अंदाज़ निरालो आहे सुणे अब्दुल मुतल्लिब जे ज़ुबान मां अल्फाज़ निकिरंदा आहिनि ओ बचिड़ी सब्र अख्तियार कर जॾहिं सब्र अख्तियार कर जो लफ़्ज़ अची वियो समझी वही मुझे आका जी अम्मा त मुझे रब मुझे मथा छांव लाहे छॾिया ओ मुसलमान गौर कर ओ मुसलमान गौर कर जेॾी महिल अम्मा खे इहा ख़बर पई उन महिल अम्मा जे मथां छा गुज़रियो हूंदो उहा महल केॾी अजीब हूंदी सुहिणो अब्दुल मुतल्लिब उन वक़्त बि जीअं अॼु सेवण जो को चाबीदार आहे सुहिणे लाल कलंदर जे दरबार जो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जीअं को सजाद या चाबीदार आहे उन वक़्त हज़रत अब्दुल मुतल्लिब काबतुल्लाह जो चाबीदार पंहिंजे सुहिणी प्यारी लाडली नुंहुं खे रोंदो ॾिसी करे सिधो काबे में अचे हेठि कंध करे वेहंदो आहे ओ मुंहिंजा मौला इन ॾुखोयल जा ॾुख मां कीअं लाहियां कीअं संभालियां आवाज़ ईंदो आहे फिक्र न कर तुंहिंजे बज तुंहिंजे नुंहुं आमिना जे वजूद में अल्लाह जे ज़ात उहो जवान ॾिनो आहे जेको काइनात जे यतीमन जो लजपाल हूंदो काइनात जे गौर कर छा जो काइनात जे यतीमन जो लजपाल हूंदो फिक्र न कर अजीजा ने मन ये चई जॾहिं आवाज़ हज़रत अब्दुल मुतल्लिब जे निंड में पहुतो या कनन ते पहुतो लुड़कड़ा उघंदो आहे खुशीअ में ईंदो आहे अचे पंहिंजे नुंहुं खे चवंदो आहे ओ मुंहिंजी बचिड़ी ॾे त ख़बर छा थी महसूस करी जवाब ॾे थी बाबा अॼु अजीब कैफ़ियत काफ़ी ॾींहंनि खां पर अॼु अजीब कैफ़ियत ज़मीन ते कदम थी रखां त नंढड़ियूं पथरियूं बि चवनि थियूं त अस्सलामु अलैक या रसूल अल्लाह ऐ अल्लाह जे रसूल जी जीजल अम्मा तो ते सलाम पत्थरनि खे निहारे चवां थी तव्हांखे छा थी वियो आहे तव्हांजी ताक़त काॾे वई अॼु मेण थी वयूं हो पत्थरियूं चवनि थियूं असां छा मेणूं थियूं हो जॾहिं लजपाल ईंदो वॾा जबल मेण थी किरी भुरी पवंदा
वॾा वॾा जबल मौज़ू ते मोटा ॻाल्हि घणी तवील थी वेंदी। अज़ीज़ाने मन हिकिड़ो ॾींहुं आयो जो मुंहिंजो लजपाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन ज़मीन ते जलवे अफ़रोज़ थिया। अम्मा जीजा जे दिल में इश्तियाक आहे त मां पंहिंजे घोट सुणे अब्दुल्लाह जे वञी मज़ार ते थी अचां, लेकिन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ बचड़ो नंढड़ो आहे। मुंहिंजो हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम ज़ाहिरी तौर ते उम्र मुझे करीम आका जी नंढड़ी आ। 6 सालन जे उम्र खे मुझो करीम आका पुजदो वा। अम्मा आमिना उम्मे ऐमन सुनी के गद करे काडे विदिया चो मदीने विदिया। काडे विदिया जवाब दे गाला गाला मदीने ला मुझे मुस्तफा जी अम्मा सिके पया न जवाब दे। सबब कहिड़ो भी हुयो पंहिंजे मुड़स सुणे अब्दुल्लाह जी सिक में सिकी रही आ, लेकिन सिकी मदीने जे गलद जे ला रही आ। अज तू असां भी सिकी रहिया हूं कंहिंजे करे चो महबूब मदीने वारे वीर जे करे। रातिन जूं रातियूं जागी दुआ था घुरो मौला मदीनो ॾेखार पोइ भली मार लहने ओ जागा अखने जा लहने ओ जागा अखने जा। या दुआ घुरंदा हो या न जवाब ॾियो। हथ मथे खणी चओ त ॾिसां सभिनी कोन खयो मना घणनि खे नाहे वञणो। अल्लाह जो क़ुरान ॿुध हथ मथे खणण में ऐब न समझ। पुट जे तोहर ते भी हीअं ढिबी ढिबी ते कंदो हई कह रहे सजे अचण ते राज़ी करण लाइ हीअं हीअं कंदो हई महिरीअ उठ वांगुर। यादि रखी छॾिजां मुंहिंजे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे इश्क में, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे सहाबा जे मोहब्बत में, आले रसूल जे इश्क में, औलिया अल्लाह जे मोहब्बत में जेकॾहिं हथड़ो मथे खणंदे रब जो क़ुरान थो चवे अल-यौम नख़्तिमु अला अफ़वाहिहिम व तुकल्लिमुना अयदीहिम व तशहदु अर्जुलुहुम बिमा कानू यक्सिबून। क़यामत जो ॾिहाड़ो थींदो कहिड़ो ॻाल्हायो मुस्लमानो भले न ॻाल्हायो परवाह नाहे तव्हांखे समझी वियो हां। क़यामत जो ॾिहाड़ो थींदो अल्लाह ताला फरमाए थो ज़बान जे मथां तालो लॻायो वेंदो, ज़बान खे बंदि कयो वेंदो। बेनियाज़ रब फरमायो ज़बान तव्हांजी बंदि हूंदी, हथनि खे इजाज़त हूंदी, पेरनि खे इजाज़त हूंदी, अखियुनि खे इजाज़त हूंदी, जिस्म खे इजाज़त हूंदी, ज़ुबान बंदि हूंदी। तव्हांजो जिस्म गवाही ॾींदो। अॼु जे हथ मथे खणी चवी थो त मां मदीने वञण लाइ दुआऊं घुरंदो हां। क़यामत में तुंहिंजी ज़ुबान बंदि हूंदी मगर हथड़ो गवाही ॾींदो मौला शाहिदी थो ॾियां हिन मदीने वञण लाइ हथड़ो खयो। खणी न खणी तुंहिंजी मर्ज़ी। अज़ीज़ाने मन अम्मा सुणी मदीने तैयब पहुंचदी आ। मुझे मुस्तफा करीम जी उम्र केतरी जवाब दे जवाब दियो ओ सेवण जे दरबार में रहण वारो 6 साल मुझे करीम मुस्तफा जी उम्र ज़ाहिरी तौर ते हकीकत में तो मुझे मुस्तफा जी उम्र केतरी आ जो जिब्राइल खे भी खबर चो जिब्राइल खे भी खबर उनको वञा तफ़सील में त जिब्राइल खां जॾहिं मुंहिंजे महबूब पुछो छा ॾिठो ते जे हिकिड़ो तारो एतिरा हज़ार साल गुम थींदे एतिरा हज़ार साल उभरंदे मुंहिंजे मुस्तफा करीम फरमायो अना ज़ालिकल कौकब ओ जिब्राइल ओ तारो त मां मुस्तफा जे सुभान अल्लाह। अज़ीज़ाने मां पोइते मोटा पंहिंजे मौज़ूअ ते। अज़ीज़ाने मन टाइम थोरो हूंदो आहे दोस्तनि खे शिकायत रहिजी वेंदी आहे त मौज़ू अध में रहिजी वियो, अध में रहण नथो ॾियां, मौज़ूअ सां अॻिते हलां। मुंहिंजे हबीब जी उमिरि 6 साल घणा साल
अम्मा आमिना आईया यसरब आईया छाजला आईया बचड़े खे वठी आईया पांजे सोने घोट जे मज़ार ते ॻाल्हाए छा आईया जवाब दे पांजे सोने घोट जे मज़ार ते आईया हज़रत अब्दुल्लाह सोने जे मज़ार ते आईया कुछ ॾींहं उते टिकिया अञा टिकण जो इरादो अञा टिकण जो इरादो छो त अबाणो वतन कंहिंखां बि कोन विसरंदो अबाणे वतन सां सभु कंहिंखे प्यार हूंदो अज़ीज़ाने मन इन में तफ़सील में नथो वञा हज़फ करे थो वञा अबाणो वतन रहण थी चाहे मगर जल्द में छो थी निकिरे मुंहिंजो करीम आका इन करे थोड़ी थोड़ी ॻाल्हि लाहींदो तोखे वाट सां वठी हलां त अध में बि न रहिजे तवील बि न थी वञे मुंहिंजो करीम आका कंहिं सुहिणे साफ़ पाणीअ में अमड़ जे इजाज़त सां मुंहिंजो आका भिंजी रहियो दुनिया त अचे वञे पई पर हिकिड़ो यहूदी वॾो राहिब जीअं जो गुज़रियो मुंहिंजे करीम मुस्तफ़ा जो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खे वेझंदो ॾिसी करे छो त मुंहिंजा दोस्त नज़र वारो ॾिसंदो त छा थी रहियो ए आहे या न चोर भाॻियो न जितो पेरी लॻंदो त सखणो पेर ॾिसी उनजो ख़्याल कंदो माल वारो लॻंदो माल ॾे ख़्याल कंदो वापारी लॻंदो वापार ॾे ख़्याल कंदो ट्रांसपोर्टर लॻंदो जेका गाॾी ॾिसंदो उन ॾे ख़्याल कंदो त मॉडल कहिड़ो पर जेको इल्म वारो हूंदो उहो नज़र सां निहारींदो यहूदी राहिब हीअं जो निहारियो चई हीउ त को लाल ॿियो मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम साफ शफाफ पानी जे मुझा दोस्त अजीज पो उनके तला चऊं या कुछ भी चऊं मुझो आका पाक अलैहिस्सलातु वस्सलाम बीजी रहियो यहूदी हीअं चक्कर ॾेई करे मुझे आका जे मथां चे बीठो मथां छो बीठो छो त उन ॾिठो त विझी त पाणीअ में रहियो पर अर्श खां नूर जूं लाटूं गंढियूं पयूं हन वेठो त पाणीअ में पर कनेक्शन अर्श सां मिलियो पियो ज़रूर का ताक़त वारी शइ हीअं पासो ॾेई चवे थो चहिरो ॾिसां चहिरो महबूबन जो हेठि मुंहिंजे मुस्तफ़ा जे ॿिन्ही कुलनि जे विच ते नुबूवत वारी मुहर ते नज़र पइजी वई दाह करे चयईं त आख़िरी नबी अची वियो दाह करे चयईं आख़िरी नबी अची वियो इएं चई वठी डोड़ण लॻो पंहिंजे यहूदनि खे ॿुधाइण लाइ मां ॻाल्हा ॻाल्हा मां चओ मां ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो उहो घर ख़ाली अथई जंहिं में मिठा माउ न अथई ओहो घर ख़ाली अथई जंहिं में मिठा माउ न अथई ओहो घर ख़ाली अथई जंहिं में मिठा माउ न अथई ईंदो हिन दौर में कम कोन सॻो भाउ अथई ओहो घर ख़ाली आहे जंहिं में मिठा माउ न अथई ईंदो हिन दौर में कम कोन सॻो भाउ अथई कंदे जे देर अचण में त पुछा केरु कंदो कंदे जे देर अचण में त पुछा केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो हूंदे तकलीफ़ में त तोखे दुआ केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी वफ़ा केरु कंदो ॾसे को माउ मिठीअ जहिड़ी
वफा के रुकंदो करीं जे देर अचण में त तके राह पई ओ बेकदर नौजवान करीं जे देर अचण में त तके राह पई ॾिसी यार तोखे भरे थधड़ा साह पई करीं जे देर अचण में त तके राह पई ॾिसी यार तोखे भरे थधड़ा साह पई पंहिंजो सिर साह तो यारक भला के रुकंदो पंहिंजो सिर तो त फिदा यार भला के रुकंदो दसे को मां मिठीअ जहिड़ी वफ़ा के रुकंदो दसे को मां मिठीअ जहिड़ी वफ़ा के रुकंदो बस हिकिड़ो मिसरो थो चवां खुदा जन्नत बि रखी माउ जे कदमनि में अथई खुदा जन्नत बि रखी माउ जे कदमनि में अथई जेको बेअदब आहे माउ जो सदमनि में अथई खुदा जन्नत बि रखी माउ जे कदमनि में अथई जो खुदा जन्नत बि रखी माउ जे कदमनि में अथई जेको बेअदब आहे माउ जो सदमनि में अथई तुंहिंजा बदबू भरियल कपिड़ा भला सफ़ा के रुकंदो तुंहिंजा बदबू भरियल कपिड़ा सफ़ा के रुकंदो दसे को मां मिठीअ जहिड़ी वफ़ा के रुकंदो दसे को मां मिठीअ जहिड़ी वफ़ा के रुकंदो मां हूंदी आहे चो मां गरीब जी अमीर जी पीर जी फ़कीर जी अॼु मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जे अमड़ जो ज़िक्र पियो हले मुझे हबीब करीम जी अमड़ जो ज़िक्र पियो हले मुझे अम्मा जे कनड़नि ते आवाज़ पियो त यहूदी दाहूं कंदो थो वञे त इमामुल अंबिया जी वियो आहे मां जे अपणनि में आई आहे रहण जो इरादो आहे मगर पंहिंजे बचड़े जे लाइ दुश्मननि खे सरगर्म ॾिसी करे मुंहिंजी अम्मा आमिना जल्द वापसि मके वञण जो फ़ैसिलो कयो आहे अम्मा आमिना मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह अल्लाह अम्मा है ओ जेका कुकड़ा न कुकड़ ॾिसंदो ई केॾी महिल बाज़ मथो ईंदो आहे कांव ईंदो आहे त पंहिंजा परड़ा टेड़े पंहिंजे बच्चनि खे लिकाईंदी आहे त मुंहिंजे बच्चे खे मथां को धक हणी मुसलमान सोच जेकॾहिं हिकिड़ी नंढड़ो पखीअ खे मुंहिंजो अल्लाह औलाद सां एतिरो प्यार थो ॾे ॿुधा तूं असां त इंसान जा बचड़ा क़दुरु थींदो तोखे पर जॾहिं पंहिंजा बच्चा ॼमंदई न पोइ ख़बर पवंदई त माउ चइबो छा कया मां शइ कहिड़ी हूंदी आहे अज़ीज़ाने मां मुंहिंजी अम्मा आमिना सुहिणी मुंहिंजे करीम आका खे गॾु करे उम्मे ऐमन सुहिणीअ सां गॾु मदीने पाक जे सरज़मीन खे छॾे काॾे रवानी थींदी आहे चओ मके पाक ॾे जवाब ॾे काॾे रवानी थी रही आहे मके पाक ॾे रवानी थी आहे बेनियाज़ जे कुदरत ॾे निहार थोड़ी तकलीफ़ ईंदी अथई ताहूं करे छॾींदो है नंढड़ी मुश्किल ईंदी अथई ॿोकड़ करे ओड़े पाड़े जी निंड हराम कंदो है बेनियाज़ जे बेनियाज़ीअ ॾे निहार निमाज़ूं पढ़ंदो है तकलीफ़ ईंदी अथई चवंदो निमाज़ूं बि पढ़ां थो तकलीफ़ बि अचे अथई तोखे ख़बर नाहे जेतिरी आज़माइश वॾी हूंदी आहे दर्जात बि एतिरा वॾा हूंदा आहिनि मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि व आलिहि
वसल्लम जी ज़ात 6 साल उम्र जी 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 जल अमड़ जे हंज में डाची जी सवारी अम्मा पांजे बचड़े के सीने से लाए रही बिलखुसूस उन टाइम ते जेडी मल दुश्मन जो डपा मता दुश्मन हमलो करे विझन मता दुश्मन ताकतवर पहुंची वने जबलन जो सफरा जंगलन जो सफरा वाह मुझा बेनियाज तुझी बेनियाजी ओहा जबलन जी जगह पहुंतिया जेका मक्के में भी ना है त मदीने में भी ना है जबलन जो विचा जेडी मल जबलन जे विच ते मुझा दोस्त अजीज अम्मा सोहणिया के बुखार जी तकलीफ थिया 6 सालन जो मुझो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जल अमड़ के बुखार ॾिसी चवंदो अम्मा तुझे गलड़न के मां थधड़ो पानी हणा छो त मां थी दिया मां थी दिया अज भी हलाली बचड़ो जेको भी दुनिया जो केडो भी गुनहगार जो बचड़ो होंदो पर जी जल अमड़ सा प्यार करण वारो होंदो अमड़ के मथे में सूर थींदो अचे मथो वेंदो ओ मुंजी जी जल अम्मा मां तोखे ज़ोर ॾियां अम्मा तोखे पानी दिया अम्मा तोखे गोरी खणी दिया या मुझा दोस्त अजीज सालिह बचड़े जी निशानिया अज मुझो इमामुल अंबिया नबियन जो सरदार पंहिंजे जी जल अमड़ के बुखार ॾिसी करे ओना अम्मा सजी वाट सीने सां लाई आया अज 6 सालन जो मुझो करीम आका पंहिंजे जी जल अमड़ के हंज में सुम्हारे रहियो ओ पाजे अमड़ सा प्यार करण वारा याद रखी छॾजा जे कॾहिं मुझो मुस्तफा प्यार न करे हाँ त तोखे प्यार समझ में ही कोन अचे हाँ जे जल अमड़ सा प्यार तुझो इन करे जो अज बुध त मुझे करीम आका पाजे अमड़ सा प्यार किया कयो अज अम्मा आमिना सुनी न मक्के में न मदीने में जबलन जे विच में काई भी मुझा दोस्त अजीज होते बाहर जाहिरी काने का गोठ कोने को इलाको गैराबाद जबलन जे विच में अम्मा के तेज बुखारा हिकड़ी औरत उम्मे ऐमन गदा मुझो करीम आका पाजे जी जल अम्मा के हंज में सुम्हारे रहियो हाणे मां तोखां तो पुछां मुझे अम्मा आका जी अम्मा मुझे महबूब जे हंज में मुझो मुस्तफा केडी मल अमड़ जे चेहरे दे थो निहारे केडी मल अर्शे मुअल्ला दे थो निहारे ओहो मुझो करीम आका जेडी मल अर्श दे निहारे रुगी इरादो कंदो ओ मुझा मौला बैतुल मुक़द्दस दे मोहड़ करे नमाज तो पढ़ा यहूदी ताना मेणा था जने मुखे पंहिंजो दादे वारो खाबो दे रब चवंदो मुझा मुस्तफा नमाज पूरी करण जी देर नागे मुझा हबीब मुझा महबूब रुगी जुल्फ फेराइण तुझो कमा किबिलो बदलाइण तुझे रब जो कमा ओ मुसलमान गौर कर ओ मुसलमान गौर कर जे महबूब जे हिकड़ो दफो अर्श दे निहारण सा अल्लाह काबे के तब्दील करे रहियो अज उहो मुझो मुस्तफा रण पट जे मैदान में जबलन जे विच में जी जल अम्मा झोल में जी जल अमड़ जो चेहरो ॾिसी भी रहियो अर्श जे बेनियाज ने निहारे रहियो आलम ख्याल में आशिकन चई छड़ियो आलम ख्याल में आशिकन चई छड़ियो उन वक्त अर्श जे फरिश्तन केडी उन दाहूं कयूं ओ मुझा मौला जे महबूब जेला कायनात जो जर्रो जर्रो बनायो थई अज ऋण पट में उन महबूब जी अमड़ छो थो छिनी अजीजा ने जेडी मल आलम ख्याल में मुझा दोस्त अजीज अर्श जे फरिश्तन ताहूं कयूं होंदियूं त मुझे रब जवाब ॾिनो होंदो ओ फरिश्तो पंहिंजे महबूब जी हिफ़ाज़त करण ला उन जो रब काफ़ी
अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात, अल्लाह जी ज़ात बाबरकात जे कुदरत जो फैसलो निहार जेडी मल अम्मा सुणीअ के बुखार तेज थी वयो ऐं महसूस करे रही आ, महसूस करे रही आ त हाणे मां पंहिंजे करीम रब ॾे वञण वारी उम्मे ऐमन के सगड़ो कंदिया। ओ उम्मे ऐमन जी मुझी सुनी मुझे मोहम्मद जी पारत हुजे, मुझे मोहम्मद के रोअण न ॾिजा, रस्तो दूर आ मक्को दूर आ, मुझे मोहम्मद के रोअण न ॾिजा। सागी ॻाल्हि मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो तारीख़ पंहिंजा वर्क दोहराईंदी आ जॾहिं अम्मा ख़दीजतुल कुबरा रज़ी अल्लाह ताला अन्हा के मुझे करीमा का फरमायो ओ मां मुस्तफ़ा जी प्यारी कुंवार अॼु जेकी घुरणो अथई सो घुर, कुझु न घुरी ॿियो दफ़ो न घुरे। जॾहिं आका टियों दफ़ो इसरार फरमायो हिकिड़ो अर्ज़ु कई ओ मुंहिंजा आका, ओ मुंहिंजा आका सभु कुझु तो महबूब जे सूरत में मूंखे रब ॾेई छॾियो आ, पर जे ॾियण चाहियो था त मां ख़दीजा जे दिल जी इहा तमन्ना है त मुंहिंजी फातिमा नंढड़ी आ उनखे रोअण न ॾिजां। जेडी मल अम्मा ख़दीजतुल कुबरा मुझे मुस्तफ़ा करीम के पंहिंजे न्याणीअ जे रोअण न ॾियण जो चयो त मुझे मुस्तफ़ा के पंहिंजे जीजल अम्मा जो जुमिलो यादि आयो। अज़ीज़ान मानो अञा महरम जो महीनो आ त अब्दुल हफीज़ बलाल अल्लाह वसायो इनायत बलाल के फिक्रा अम्मा जो बारो थियण वारो आ, अम्मा जी तारीख़ अचण वारी आ, अम्मा जे तारीख़ ते क़ुरान जी महफ़िल करायो उनखे अम्मा याद अची रही आ। छा मुझे मुस्तफ़ा के अम्मा याद न आहे? अज़ीज़ान मन तू अंदाज़ो भी नथो करे सघी, अंदाज़ो भी नथो करे सघी। मस्जिद नबवी जे अंदर, मस्जिद नबवी जे अंदर मुझो करीम आका नमाज पढ़ी करे जॾहिं सलाम सजे वराए वरी खबे वरायो अज़ीज़ाने मन निहारे जियम तस्बीह टुटी पवंदी आ, मणियो मणे खां अलॻि थींदो आ। मुझे आका जे अखिड़ियुनि मां सावण वसण शुरू थी वियो। सहाबा अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फिदाक अब्बी व उम्मी असांजा अबू अम्मा कुर्बान थियनि ओ मुंहिंजा आका अॼु कंहिं रंजायो आ। ओ मुझा महबूब बस रुगी लब कुशाई फरमायो त उन जे जिस्म जो अंग अंग अलग करे छॾियो। महबूब के कह रंजायो आ जो असांजे महबूब जे अखिड़ियुनि में लुड़क लड़ी आया। मुझे मुस्तफ़ा करीम पंहिंजा पाक लुड़क मुबारक पूछींदे उगदे फरमायो ओ मां मुस्तफ़ा जा दीवानो अॼु मां मुस्तफ़ा के पंहिंजी जीजल अमड़ याद आई आ। यानी पंहिंजे जीजल अमड़ के याद करण मुझे करीम आका जी सुन्नता गाल कर चाहे जो मुझे करीम आका जी सुन्नता एतरे ते जो मुझे हबीब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो मिशकात शरीफ जे अंदर मौजूद आ। मुझे करीम आका फरमायो मंज़ार कबर वालिदैहि औ अहदुहुमा कुल्ल यौम जुमुअतिन गुफिर लहू कुतिब बर्रा। मुझे मदीने जमीर फरमायो जेको शख्स भी रुगी जुमे जुमे जे ॾींहुं पंहिंजे अबे अम्मा जे कबरनि जी वञी रुगी ज़ियारत कंदो या उन्हनि ॿिन्ही मां कंहिं हिक जी कबर जी बि ज़ियारत कंदो मां मुस्तफ़ा ऐलान थो कयां मुंहिंजो रब उन जा गुनाह माफ़ करे छॾींदो। ओ मुसलमान कलमे वारा नौजवान ख़ासि करे नौजवान पबजी ते वेही करे पंहिंजो टाइम बर्बाद करण वारा मोबाइल ते वेही करे पंहिंजो टाइम ज़ाया करण वारा होटलनि ते वेही करे
दोस्तन जे कचहरी में परायूं गिलाऊं करण वारा रोड ते वेही करे कन ते मोबाइल रखी कलाकन जा कलाक ॻाल्हाइण वारा तोखे ख़बर ई कान्हे का तोखे अंदाज़ो ई कोन्हे को त घर में जन्नत तुंहिंजो इंतज़ार करे रही आहे तोखे अंदाज़ो ई नाहे तुझी जीजल अम्मा मानड़ी रखियो वेठी आहे उहा अम्मा जेला मुझे करीम आका फरमायो अमड़ जे चेहरे दे निहारण भी इबादत ओहो तुझो दिल पर पी ओहो तुझो दिल पर बाबो ओहो दरवाजे दे निहारे रहियो आ त केदी मल तो मुझो बचड़ो अचे मां दरवाजो बंद कया अपो तुझो दरड़े दे अखियूं विझो वेठो आ अमड़ तुझी मांगड़ी रखियो हंधड़ो विछायो वेठी आ अपो जन्नत जो दरवाजो जन्नत तुझे इंतजार में तू पबजी जे चक्कर में तू मोबाइल जे चक्कर में तू मुझा दोस्त अजीज गैर जरूरी कालन जे चक्कर में जहन्नम खरीद करे रहियो आ ओडा जीजल अम्मा जन्नत जे सूरत में तुझो दीदार करे इंतजार करे रही आ याद रखी छद जा नौजवान जिंदगी जो ॾींहुं मुकबिला हिकड़े ॾींहुं मौत अचणो आ जेॾी महिल हथन मां अम्मा हली वेंदी अॼु अब्दुल हफीज़ मलाल खां पुछ अॼु फ़कीर इनायत खां पुछ अॼु अल्लाह वसाए फ़कीर खां पुछ घर में अचन था सभई मौजूद हन पर घर जूं चारे कुंडू घुमन था जे नाहे त हिकड़ी जीजल अम्मा नाहे ईद जो दिहाड़ो थींदो आहे ईद जो दिहाड़ो थींदो आहे अज़ीज़ान ईमान हर हिक खे पंहिंजा बचड़ा याद मगर मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जन जो अमड़ियूं न हूंदियूं हन अपो न हूंदो आहे उन्हनि खे पंहिंजा बचड़ा याद घटि जीजल अम्मा अपो याद ईंदी आहे अचो मां तोखे सुहिणे रब जो क़ुरान ॿुधाए वरी फौरन मदीने वारे मीर जे दरबार में वठी हला त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मुंहिंजे करीम आका मुझे करीम आका पंहिंजे उन ग़ुलाम जी कीअं तारीफ़ कया जंहिं अल्लाह ताला पंहिंजे अमड़ जे मथां क़ुर्बान करे छॾियो आहे ॿुधणु चाहीं थो या न जवाब ॾे ॿुधणु चाहीं थो या न जवाब ॾे अल्लाह अल्लाह मां तोखां थो पुछां रब जो क़ुरान थो चवे मुंहिंजो मुस्तफ़ा सॾे निमाज़ खे छॾे हलिया वञो रब जो क़ुरान चवे मुंहिंजो मुस्तफ़ा करीम चवे रब जो क़ुरान चवे हर शइ खां वधीक मुंहिंजे मुस्तफ़ा सां प्यार कयो लेकिन हिकिड़ो मुंहिंजे मुस्तफ़ा जो ग़ुलाम आहे मुंहिंजे करीम आका जो मुंहिंजा दोस्त अज़ीज़ दीवानो आहे परवानो आहे एतिरो त दीवानो ई परवानो आहे जो मुंहिंजो करीम आका पंहिंजे कमीस मुबारक जा बटण खोले थधड़ो साह भरे यमन ॾे निहारे ऐं साह खणी मुंहिंजो मदीने जो साईं चवे त मां मुस्तफ़ा खे अल्लाह जे रहमत जी ख़ुशबू अची रही आहे सुभान अल्लाह तवज्जो कर ओ सेवण सुणे जे बस्ती में रहण वारा सुणे लाल कलंदर जे इन कश्ती में रहण वारा मुझे करीम आका हिक ॾींहुं बि ईअं कयो ॿिए ॾींहुं बि ईअं कयो जॾहिं टे ॾींहुं ईअं कयो सुणे अमीर उमर अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहिड़ो उहो ख़ुश नसीब जॾहिं निहारे मुंहिंजो मुस्तफ़ा रब जे रहमत जूं ॻाल्हियूं करे रहियो आहे अंदाज़ो लगा मुसलमान अबू बकर उमर उस्मान अली तलहा जुबैर साहबा जो सथ मौजूद मगर मुझो करीम आका यमन दे निहारे अल्लाह जे रहमत जे खुशबू जी गाल करे रहियो आहे मुझे करीम आका जे खिदमत में जॾहिं सहाबा अर्ज़ कयो त मुझे करीम आका उन जो नालो उवैस ॿुधायो आहे छा ॿुधायो आहे मोटी तो हला पोइते वो जेका बुधी आ गाल उहा नथो कया मां थोड़ो पोइते मोटी तो हला उहो उवैस अम्मा जे खिदमत में हाज़रा छा में जवाब दे कंहिंजी खिदमत में
जी जल अम्मा जे खिदमत में रात ॾींहुं दीवानो परवानो मस्तानो लगो पियो आहे। वेठो अम्मा जे खिदमत में आ, पर कॾहिं कॾहिं माण्हू गॾु हूंदो आहे पर महसूस ईअं कराईंदो आहे त वेठो हिते आहे, पर ख़याल ख़याल पोइ मां चवंदी आहे अबा तुंहिंजो ख़याल किथे ॿिए पासे। अम्मा न अहिड़ी ॻाल्हि न आहे। अॼु उवेस खे अम्मा थी चए बच्चा जी मुंहिंजी अम्मा ॾिसां थी त ॾाढो वफ़ादार आहीं, ओ मुझा बचड़ा दिसा थी त ॾाढो कुर्बदार हई, ॾाढो खिदमतगार हई, पर मां ॾिसां थी त मूंसां गॾु हूंदे बि तुंहिंजे रूह जी तांघ किथे ॿिए पासे। सुनो उवैस अर्ज़ तो करे ओ मुझी जी जल अम्मा जी मुझा बचड़ा उवैस, हा मुझी अम्मा सच था फरमायो मुझो जिस्म ऐं जान त तो जी जल ता कुर्बाना, मगर मुझे रूह जी राहत, मगर मुझे रूह जी गिज़ा, मुझे रूह जी तड़प मुझे मुस्तफ़ा करीम जे दीदार ला तड़पी रही आ। तवज्जो कर मुसलमान अमड़ जे खिदमत में वेठो आ। अब्बा पो वञी छो नथो मुझी जी जल अम्मा जे हींअर इजाज़त दी त हींअर हलियो वञा। सोच मुसलमान इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दीदार जो दीवानो, अहिड़ो दीवानो जंहिंजे अणहूंदे मुंहिंजो मुस्तफ़ा ज़िक्र करे उहो बि अमड़ खे थो चए अम्मा जे इजाज़त दी त वञी महबूब जो दीदार करे अचां। ओ मुसलमान अखियूं खोल, नौजवान अखियूं खोल। अमड़ खे पोड़ी करे सदण वारा, अमड़ खे कुराड़ी करे सदण वारा, अब्बे खे चरियो चई सदण वारा खबरदार जी जल जे कदमन जे हेठां जन्नत थे, इन पापे जे धड़कन जे पुठियां वॾो प्यार जो खजानो थे। जरा सोच त सही, जॾहिं तू नंढड़ो है, जॾहिं तू नंढड़ो है, जॾहिं तू नंढड़ो है, ईद अचण वारी हूंदी हुई नखरो कंदे हे पापा मूंखे कपड़ा वठी ॾे, इहो कोन सोचींदे हे त बाबे वटि पैसा आहिनि या न आहिनि। उन जी जल अम्मा ऐं बाबे कीअं बि करे तोखे कपड़ा वठी ॾिना, तू नाज़ करे उन्हनि ॾे ॾिसंदो हुए। अॼु तू जवान थी वियो आहे, शादी करे औलादी बणिजी आयो आहे। कॾहिं सोचियो थी त जॾहिं बाबो ॿाहिरों ईंदो हो मां निहारींदो हुउसि त मुंहिंजे लाइ कपिड़ा आंदा अथई या न आंदा अथई। अॼु तूं ॿाहिरों अची थो, अमड़ बि निहारे रही आहे त ॾिसां बचिड़ो मुंहिंजे लाइ कुझु आणे थो या नथो आणे। सोच मुसलमान, सोच नौजवान, अगर तो जी जल अमड़ जेला, अगर तो दिल पर पापा जेला कुछ बाजार मां बचड़न जे आणण सां गॾु जॾहिं अमड़ जेला खणी आए अचे जी जल जाॾो पेश कयो मुंहिंजी जी जल अम्मा पहिरीं तू खां पोइ मुंहिंजा बचड़ा खाई। खुदा जो कसम तू ईअं करे ॾिस, जवाब में ॾिसंदे अमड़ पाण कान खाईंदी, पहिरीं तुंहिंजे बचड़नि खे खाराए वरी पोइ पाण खाईंदी। ओ मुसलमान, ओ मुसलमान पंहिंजे जी जल अमड़ जो कदर कर। सुनो उवेस करनी महबूब जे दीदार जे लाइ तड़पी रहियो आहे, मगर इंतज़ार में आ मुंहिंजी अम्मा कॾहिं थी इजाज़त ॾे। बसि मां तफ़सीर में नथो वञा, घणो नथो वञा। मां चवे थी बच्चा इजाज़त ॾियईं थी, पर तोखे ख़बर आहे त तोखां सवाइ मुंहिंजो ॿियो केरु आहे, तोखां सवाइ मूंखे मानड़ी ॾियण वारो केरु आहे, तोखां सवाइ मूंखे ज़ोरड़ा ॾियण वारो केरु आहे, तोखां सवाइ मुंहिंजो मुंहुं धोइण वारो केरु आहे, तोखां सवाइ मुंहिंजे कपिड़नि मटण वारो केरु आहे। ओ मुंहिंजा बचड़ा सभई ॻाल्हियूं ज़हन में रखजांइ, तरस जान दीदार करे जल्दी मोटी अचजां। हा मुंहिंजी अम्मा अंदाज़ो लगा जेको साल सिकियो आहे जुतड़ी बि नथो पाए, पेर उघाड़े काॾे थो वञे चो मुंहिंजे महबूब जे दरबार। अंदाज़ो लगा
न कपड़न मटण जो मुझा दोस्त टाइम मिलियो चवे तो इया बकड़ी यार जे दरबार ते पहुंचा यार जा फैसला पंहिंजा हल यार जो इम्तिहान पंहिंजो इहो सालन जो तड़पियल जवान जीअं मदीने तैयबा में पहुचंदो मुझे मुस्तफा करीम जो दीदार कोन थींदो महबूब काॾे निकिरी वेंदा हल मूंखे ॿुधा उन घड़ीअ जे लाइ उन मिंट जे लाइ उन लम्हे जे लाइ उन पस मंज़र जे लाइ जेको साल सिकी सिकी मदीने पहुतो कुछ घड़ियूं वेहंदो त महबूब जो दीदार थींदो पर अम्मा थी चए त बचड़ा तरस जान हिकिड़े पासे दीदारे मुस्तफा जी तड़पा हिकिड़े पासे जी जल अमड़ जो हुकुम उन आशिक साथ कदे निहार मुझे महबूब मुस्तफा जे दीदार जे लाइ उहो रोवण ऐं तड़प बाक़ी थो रखे मगर जी जल अमड़ जे हुकुम ते लबैक चई मोटी थो पवे छा थियो अथई मुसलमान वो मकाम निहार न जे मुझे महबूब जे दीदार खे मुझा दोस्त अजीज इंतजार करण पचा मोटी पयो जी जल अमड़ जो हुक्म मनी मोटी पयो जीअं आयो त सही पर गोड़ा अॻु खां चवणा मां थी चे उवेस हाणे त दीदार करे आयो पोइ रोई छो थो चवे थो ओ मुंहिंजी अम्मा कहिड़ो हाल थी पुछी सुणो सचल साईं जो शेर चवां त सुणे सचल साईं कीअं हिन मंज़र खे अखियुनि में आंदो चवे थो अखियां अल्लाह दा वञी बेबस लगी है अखियां अल्लाह दा वञी बेबस लगियां जो लगियां आका ते देना जो लगियां सोना ते देना अखियां अल्लाह दा वञी बेबस लगियां इन अखियां दा मुल है महंगा मुल है महंगा उन अखियां दा मुल है महंगा मुल है महंगा जो लगियां दिल भर ते देना है पारो दरिया झोंक रांझने दी झोंक रांझने दी इश्क रख मोहब्बत रख खुदा जो कसम इश्क में हिकड़ो सजदो दे करोड़न सजदन खां आला इश्क ही प्यार में चीचल अंबर जे कदमन के हिकड़ो दफ़ो चुमी दे हज़ारे इबादतुन खां आला दिल पर पी जे चेहरे दे निहारे ओ मुसलमान ॾिठो अथई मां तव्हां हेतिरा हज़ारे वेठा आहियो कलंदर जे नगरीअ में वेठा हो तव्हांखे मां रब जो कसम ॾींदे हिकिड़ो सवाल कयां अम्मड़ कुराड़ी अगर तव्हां मां कंहिंजी घर में मुंहुं धोअण जी ताक़त न आहे उन खे न अखियुनि में माण्हू निंड मां थींदो त के चिकूं चवनि के पिचूं चवनि थींदी आहे न अख में गंद थींदो तव्हां मां मौलवी हुजे पीर जेके बि हिते वेठा हो मूं समेत मां सवाल थो कयां को आहे जेको नारो हणी चवे त मां पंहिंजे हिन ज़ुबान सां अम्मड़ जूं अखियूं उघंदो आहे को ॻाल्हि करे कोई भी न चई सकंदो लेकिन पंहिंजे घर में निहार जॾहिं नंढड़ो बचड़ो ॼमंदो त मां उनजी हिकु दफ़ो न बार बार अखियूं चटींदी आहे या कान चटींदी आहे जवाब ॾे महज़ इन करे चटींदी आहे जो वॾड़ियूं उनखे चवंदियूं आहिनि जे बचड़े जी मां अख चटींदी त बचड़े जी अख सुहिणी थींदी बचड़े जी अख ॾाढी भली थींदी इन हिकिड़ी तमन्ना में उहा चीचल अम्मड़ इहो कोन ॾिसंदी आहे त बचे जे अख में पिचूं आहिनि इहो न ॾिसंदी आहे त बचे जे अख में छा आहे बसि हुन जाॾो हिकिड़ी शइ हूंदी आहे त मुंहिंजे बचड़े जी अख भली थिए दुनिया में सुहिणो थी हले ओ मुसलमान ओ नौजवान जेका चीचल अम्मा तुंहिंजे अख जे सुहिणे रहण
ॾिसण जे लाइ तुंहिंजे अखियुनि खे चटींदी वते बदबख्त तूने अमर जा कदम नथो चटी जंहिंमें जन्नत पई आहे। छा थियो अथई नौजवान? ख़ुदा जो ख़ौफ़ कर, ख़ुदा जो ख़ौफ़ कर, अमर जो क़दुरु कर, जीजल अमर जो क़दुरु कर। अमर न हिकिड़ो दफ़ो वेही वापसि कान ईंदी। यादि रखी छॾ, बाबो वियो वापसि कोन ईंदी। चाचू हूंदियूं, मामियूं हूंदियूं, सासु सभु कुझु हूंदियूं, पर जीजल अमड़ कान हूंदी। जंहिंजे कदमनि जे हेठों जन्नत आहे उहा कान हूंदी। दिलबर पीउ कोन हूंदो, जंहिंजे कदमनि जे हेठों जन्नत आहे उहो कोन हूंदो। तड़पी तड़पी मरी वेंदे, सभु कुझु पंहिंजी जॻह ते, इबादतूं करे करे ख़ुशी वेंदे पंहिंजी जॻह ते। क़ुर पढ़ी पढ़ी थकिजी पियो, अलाए क़बूल पियो अलाए न पियो। निमाज़ूं पढ़ी पढ़ी थकिजी पियो, अलाए क़बूल पयूं अलाए न पयूं। रोज़ा रखी रखी थकिजी पियो, अलाए क़बूल पिया अलाए न पिया। पर जीजल अमड़ जे रुॻी चेहरे ॾे खिली निहार। ख़ुदा जो कसम, मुंहिंजे मुस्तफ़ा फरमायो, तूं अमड़ ॾे खिली निहार। अम्मा तोखे ॾिसी ख़ुशि थिए। मुंहिंजो रब हुकुम कंदो, ओ फ़रिश्तो, 10 हजनि जो सवाबु लिखी छॾियोसि। जंहिं जीजल अमड़ जे चेहरे ॾे निहारण सां तोखे क़बूल पियल हजनि जो सवाबु मिले, जंहिं दिलबर पीउ ॾे खिली निहारण सां तोखे समय उमिरनि जो सवाबु मिले, पोइ तूं बदबख्त न चवां ॿियो छा चवां जो उन अबे जो ख़्यालु न करी, उन अम्मा जो ख़्यालु न करी, उन अबे जा कदम न चुमी, उन जीजल माउ जा कदम न चुमी। वक़्तु अथई मुस्लमान, कदम चुमी वठि, बता सुभाणे वक़्तु हथों निकिरी वञे। ॿुधो रब जो क़ुर, अलाह जो क़ुर तोखे छा चई रहियो आहे। मुंहिंजो ख़ुदा तोखे अहसासु कीअं ॾियारे रहियो आहे। अज़ीज़ाने मन तोखे घणो न विहारींदुमि, पर कम अज़ कम 12 बजे ताईं मूंसां गॾु वेह। अलाह जो क़ुर ॿुध, हे हदीस मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जो फरमान ॻाल्हि अध में न रहिजी वञे। जॾहिं मां पुछो, ओ उवैस, ॻाल्हि पूरी कयां न, थोड़ी बस, घणी न ॾींदो सघे। ओ उवैस जी मुंहिंजी अम्मा महबूब ॾे त वई, हा मुंहिंजी अम्मा। पोइ दीदार करे अञा रोई रहियो आहे। ईअं सदका भरे अम्मा जी आॾो रोअण शुरू कई। अंदाज़ो लॻा जॾहिं नेको बचिड़ो अम्मा जी आॾो सदका भरे रोए त अमड़ जो हाल छा थींदो। सदका भरे रोअण शुरू थो करे, ओहा जीजल कुराड़ी अम्मा गले सां थी लाइ, उवैस बच्चा रोई छो थो, दिल जो हाल ॿुधा। आरतो करे, ओ मुंहिंजी अम्मा, ओ मुंहिंजी जीजा जी मुंहिंजा बचड़ा। अम्मा तव्हांजे ज़ुबान मुबारक मां हुकुम थियो, वञ भली महबूब जे दीदार ला, पर जे महबूब न हुजनि घणो तरसजनि। अम्मा मुंहिंजे मथां इम्तिहान अची वियो। जीअं मदीने पहुतसि महबूब कोन हुया, दिल पई चवे, दिल पई चवे दीदार जे लाइ तरस। पर मुंहिंजी अम्मा तो जीजल जो हुकुम आदो कयो। रब चयो, हल वञी जीजल अमड़ जो दीदार कर। मां जीजल अम्मा मोटी आयो हाँ, हाणे अमड़ जी दुआ ॿुधजां। अमड़ जे जीअं हंज में उवैस रोई रहियो आहे। मां अर्श ॾे थी निहारे, जीजल अम्मा अर्श ॾे निहारियो, अर्श ॾे निहारे वरी पंहिंजे बचिड़े उवैस ॾे निहारे थी। उवैस ॾे निहारे प्यार जो शफ़क़त जो हथड़ो रखी थी चवे, बच्चा उवैस जी मुंहिंजी जीजल अम्मा अॼु पंहिंजे अमड़ जी दुआ ॿुधो। हा मुंहिंजी अम्मा, मां कहिड़ी दुआ थी करे। ओ मुंहिंजा बच्चा उवैस, जंहिं महबूब जे लाइ तूं दीवानो मस्तानो ऐं तड़पी रहियो आहे, उन महबूब जी काइनात जो ज़रो ज़रो तारीफ़ कंदो। पर अॼु मां तोखे दुआ थी कयां, ओ महबूब पंहिंजे पाक ज़ुबान सां तुंहिंजी तारीफ़ कंदो। जीजल अम्मा, जीजल अम्मा जे ज़ुबान मां इहे अल्फाज़ निकिरी विया। केॾा वॾा जुमला हुया, मगर मुंहिंजे बेनियाज़ रब खे वणी विया। एतिरा त वणी विया जो होॾा मके में मुंहिंजो मुस्तफ़ा ऐलान थो करे, अदा अली ऐं उमर जी मुंहिंजा आका रहबर, हिननि आरनि पारनि सां हिकिड़ो जवान ईंदो। ही निशानियूं हूंदियूं, उनखे मुंहिंजा सलाम बि ॾिजो ऐं उनखां मुंहिंजे उम्मत लाइ दुआ बि घुराइजो। कंहिंजे ज़ुबान मां तारीफ़ थी जवाब ॾे,
इमामुल अंबिया जे ज़ुबान मां तारीफ़ थी रही है कहजी मुझे मुस्तफा जे गुलाम जी कहिड़ो अमल कई जवाब ॻाल्हायो कहिड़ो अमल कई जो जी जल अमड़ जे हुक्म ते लबैक चो जी जल अमड़ जे हुक्म खे लबैक चई अमड़ जो हुक्म अखियुनि ते रखी जो लबैक चई त पोइ जेकॾहिं उवेस करनी जी जल अमड़ जे हुक्म खे लबैक चवंदे दीदारे मुस्तफा जी तड़प ऐं तमन्ना इश्क ऐं मोहब्बत उहा नीरन सां गॾु पंहिंजे अंदर में साढ़ींदे रोज़ो मोटी आयो मगर अमड़ जे हुक्म खे अञा बि मथे कई त मुंहिंजे रब छा कयो ओ फर्श ते रही करे अमड़ जे इज़त करे उन जे हुक्म खे मथे करण वारा मां अल्लाह तुंहिंजी अर्शन में इज़त करे थो छॾियां जो क़यामत ताईं जेसीं मुंहिंजे महबूब जी उम्मत हूंदी त मुंहिंजे मुस्तफा जे मेंबर ते तुंहिंजी बि तारीफ़ ऐं शान पियो ॻाए कंहिंजे दुआ सां ते जवाब ॾे मुस्लमान नौजवान जवाब ॾे तूं चवीं थो त इज़त जे लाइ हीअ डिग्री कयां हीअ डिग्री कयां बेशक तूं चवीं थो इज़त वठण जे लाइ ही पढ़ां बेशक पढ़ लेकिन हकीकत इहा थी त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ इज़त तोखे ॿिए हंधि किथे कान मिलंदी इज़त तोखे मिलंदी त जी जल अमड़ जे क़दमनि मां मिलंदी काथे मिलंदी जी जल अमड़ जे क़दमनि मां मिलंदी हिकिड़ो दफ़ो दुरूद पढ़ थोड़ा मिंट बचा आहिनि छा कयां ॻाल्हि बसि अमड़ त अमड़ आहे ॻाल्हि अहिड़ी निकिरी वई जो मां इहो 1.5 कलाक गुम थी वियुमि हाणे तूं इश्क सां दुरूद पढ़ त मां क़ुर जो तर्जुमो कयां पोइ जे तुंहिंजे दिलि चाहियो त 2-3 मिंट ॿिया वेहंदासीं न त 12 बजे दुआ ख़ैर सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुनो सैयद अॼु बि दीवानो लॻो पियो आहे कंहिंजे लाइ बचड़े जे इश्क में बचड़े जे याद में सभई दुआ घुरो त अल्लाह जल्द उन महबूब बचड़े के पंहिंजे बाबे सां मिलाए इहो हिकु पीउ जो प्यार आहे कहिड़ी खोट आहे साईं खे जवाब ॾियो पर पंहिंजा हाल हीअं करे छॾिया अथई हर अल्लाह जे क़ाबिल वलीअ जे दरबार ते वञी तो दुआऊं घुरे छाजे लाइ मौला मूंखे बचड़ो मिला ओ मुस्लमान सोच त हिकु पीउ पंहिंजे बच्चे सां केॾो प्यार थो करे दुरूद पढ़ मां पाणी जा वॾो रब जो सुनो कुरान ॿुध ॻाल्हियूं ॿुधई हदीसूं ॿुधई हाणे मुंहिंजे करीम रब जो सुनो कुरान ॿुध मुंहिंजो अल्लाह तो फरमाए वसैनल इंसान बिवालिदैहि इहसाना मुंहिंजो बेनियाज़ रब पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदरि फरमाए रहियो आहे छा फरमाए रहियो आहे मुंहिंजे बेनियाज़ रब फरमायो ऐ इंसान मां अल्लाह तोखे हुकुम थो कयां त पंहिंजे अबे ऐं अमड़ सां एहसान कजां बेवड़ाई न कजां बेअदबी न कजां साम्हूं न थीजां हाणे ॿिन्ही जी अल्लाह ॻाल्हि करे अमड़ जो ख़ुसूसी ज़िक्र करे रहियो आहे ज़रा क़ुरान त ॿुध रब चए छा थो ओ बेक़द्र नौजवान ॿुध त ख़ुदा चवे छा थो हमलतहु उम्मुहु कुरहन व वदअतहु कुरहा मुझो अल्लाह तो फरमाए ओ ज़मीन ते नाज़ करे हलण वारा दरसिनीअ में मुंहुं ॾिसी करे पंहिंजे पाण खे शहज़ादो सम्झण वारा कॾहिं गौर कोन कयो अथई तंहिं तुंहिंजे सूंह में तुंहिंजे अमड़ जेकॾहिं तुंहिंजी जी जल अम्मा तुंहिंजे मथड़े खे हथ न हणे हा त अॼु वांगण जहिड़ो मथो करे पियो सेवण जे नगरीअ में फिरी हा
जेकॾहिं तुंहिंजी जी जल अम्मा तुंहिंजे गलड़नि ते महिनतूं न करे, तुंहिंजे ॼाड़ीअ ते महिनतूं न करे, हेॾा ढूल चमटा कयो पियो फिरी, मुंहिंजे अल्लाह फरमाव हमलुहु व फिसालुहु हमलतुहु उम्मुहु कुरहन व वदअतुहु कुरहा। मुझे अल्लाह फरमायो आ घड़ी याद कर जॾहिं तुंहिंजी जी जल अम्मा पंहिंजे पेट में तोखे खणी करे दुनिया में हली भी रही आ, तोखे संभाले भी रही आ। हमलतुहु उम्मुहु कुरहा, तोखे कहिड़ी ख़बर ओ छटी लखणा, तोखे कहिड़ी ख़बर त जंहिं ॾींहं खां अमड़ जे वजूद में आए उन ॾींहं खां अमड़ खे उल्टियूं शुरू थी वियो, अमड़ जी दिलि ख़राब थियणु शुरू थी, अमड़ खे टंगुनि में सूर शुरू थी वियो, अमड़ वेचारीअ जो खाधो हराम थी वियो, जेको खाए उल्टियूं करे कढी छॾे, कंहिंजे करे 36 लखणा तुंहिंजे अचण जे करे अञा अमड़ जे पेट में पहुतो आ। रब जो क़ुरान थो चवे अमड़ जी मुश्किलात शुरू थी आ, अमड़ जूं परेशानियूं शुरू थियूं आहिनि, अमड़ तुंहिंजे करे ही बि नथी खाए, अमड़ तुंहिंजे करे ही बि नथी खाए। वॾड़ियूं चवनि थियूं तेज़ न हल, तेज़ नथी हले, वॾड़ियूं चवनि थियूं हीअं न करे, हीअं नथी करे, छाजे करे तूं हसल शहज़ादो पेटड़े में अची वियो आहे। अल्लाह फरमाए थो वहमलतुहु उम्मुहु कुरहन व वदअतुहु कुरहा, हिकिड़ी तुंहिंजे अमड़ खे तकलीफ़ जॾहिं 3-4 किलो तुंहिंजो पेट में वज़न खणी अम्मा मानी बि पचाए रही आ, भरियो बि ॾेई रही आ, कपिड़ा बि धोई रही आ, बहराड़ीअ जी अमड़ माल जी दुहाई करे रही आ, माल जो गाह करे रही आ, घर जो कमुकार करे रही आ, तोखे बि संभाले रही आ। मुंहिंजो अल्लाह तो फरमाए इहे सभु तकलीफ़ूं अमड़ सही करे वहमलतुहु कुरहा, वरी जेॾी महिल तुंहिंजे ॼमण जी महल आई आ, रब तो चवे तोखे कहिड़ी ख़बर त तुंहिंजी अम्मा कहिड़नि मरहलनि मां गुज़री रही आ। याद रखिजां जॾहिं हिकु औरत बच्चे खे जनम ॾींदी आ, ओ सीज़र थे या नॉर्मल डिलीवरी थी वञे, ॿिन्ही सूरतुनि में तकलीफ़ हूंदी आ। मुंहिंजो अल्लाह तो फरमाए हिकु मां उन तकलीफ़ जी परवाह न कंदी आ, जिस्म वढिबो आ परवाह कान कंदी आ। दोस्तो पंहिंजे अखियुनि सां मुशाहिदो कयो हूंदई, तुंहिंजे न्याणियुनि खे बच्चा ॼावा हूंदा, तुंहिंजे ज़ाल खे बच्चो ॼाओ हूंदो, तुंहिंजे पुट खे बच्चो ॼाओ हूंदो, सीज़र थींदो आ, बेहोशी जो आलम हूंदो आ, पर उहा मां जीअं अख खोलींदी आ पहिरो जुमलो चवंदी आ त ॾियो ख़बर मुंहिंजो बचड़ो ख़ैर सां आहे या नाहे। या हक़ीक़त आहे या नाहे, जवाब ॾे। होॾां जिस्म वढियो पियो आहे, होॾां बेहोशी जो आलम आहे, हिकिड़ो कतिरो पाणीअ जो नाहे, मुंहुं खुश्क लॻो पियो आहे, पर इहा मां इहा जी जल मावा जेके पंहिंजे जिस्म जे कपड़ जी परवाह नाहे, जेके दर्दन सूरन जी परवाह नाहे, जीअं अखि खुलंदी आहे पहिरों सवाल कंदी आहे मुंहिंजो बचड़ो खैरत सां खैर सां, वरी बेहोशी जो आलम। मुंहिंजो रब तो फरमाए इहा मां जीअं तकलीफ़ूं सहंदी आहे, हिक हिक सूर जे एवज़ मुंहिंजो अल्लाह उनखे 10 हजन जो सवाब ॾींदो आहे। बेक़दर तूं भले क़दर कर या न कर, तोखे क़दर हुजे या न हुजे, लेकिन मुंहिंजो रब वॾो क़दरदान आहे, मुंहिंजो अल्लाह वॾो महिरबान आहे। हिक जी जल अम्मा बचड़े जे लाइ दर्द कटे, हिक जी जल अम्मा बचड़े जे लाइ सूर कटे थी, छाजे करे त मुंहिंजो रब राज़ी थे, मुझे मुस्तफा करीम जी उम्मत वधी पवे। मुझो रब कुरान में छा तो चवे अगते, जरा गौर त कर। वहमलुहु वफिसालुहु सलासून शहरा। खोल कुरान जो 26 पारो, ओ मुसलमान कुरान करीम के खोल त खबर पवे। मुझो अल्लाह तो फरमाए तुझे अमड़ जे इन तकलीफ़ुन के हिकड़ो ॾींहुं न, हिकड़ो हफ्तो न, 2 ॾींहं न, 2 हफ्ता न, महीनो न, 2 महीना न, 3 महीना न, रब जो कुरान तो चवे ओ ज़मीन ते
नाज करे हलन वारा मां अल्लाह तो तोखे ॿुधाया व हमलुहु व फिसालुहु 30 शहरा रब तो तोखे ॿुधाए त तुंहिंजी अमड़ तुंहिंजे लाइ 30 महीना वॾा दुखनि में गुज़ारिया हने। ओ बेक़दर मुसलमान, ओ बेक़दर मुसलमान, मुझो रब तो तोखे क़ुरान करीम में ॿुधाए तू हिकड़ी रात अमर ते जागो नथो करे सघी। जेकॾहिं हिकड़ी रात अमर जागल आहे जागी थो सुबुह थो थिए जंहिं ॻाल्हि परे छो मूंखां छा कयो अथई निंड सॼी राति कान्हे अम्मा चाक कान्हे ख़बर कान्हे अम्मा चाक कान्हे। जेकॾहिं ॿी राति जागे त टे भाउ खे चइजे त अम्मा जो हक़ बि मूं ते कोन्हे को तूं अच। भेण ते न्यापो कंदे अॼु तोखे बि अम्मा ॼणियो आहे तूं अच। इहा हक़ीक़त आहे या न आहे? जवाब ॾे। हिकड़ी रात जी जल अमड़ ते जागण न वारा, हिकड़ी रात जी जल अमड़ सां मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ने बहन करण वारा रब जो क़ुरान तो चवे 30 महीना तोसां निभाइण वारी केरा? जवाब दे हत्ता इज़ा बलग अशुद्धहू एतरे ताईं जो जेसिताईं तो में ताकत न थींदी आ तेसिताईं जी जल अमड़ तोसां साथ निभाईंदी रहंदी आ। जेसिताईं तो में हलण जी ताकत न आहे अॼु ड्रेग करे तो हली मूंखे जवाब त ॾे हिन ज़मीन जे तख़्ते ते पहिरीं विख तोखे कंहिं खणाई आहे? जवाब ॾे। ओ मौत पर सदाइण वारा, ओ मौत पर सदाइण वारा, इहा जी जल अमड़ा जेॾी महिल तूं बांबड़ा पाईंदो आ शइ विरहाईंदी आ पाड़े वारनि खे ॾसींदी आ जो मुंहिंजे बचिड़े बांबड़ा पाता आहिनि। जेॾी महिल तूं ज़ुबान सां हिकिड़ो दफ़ो चवंदो आहे अम्मा त अम्मा जो हा ॾरी पवंदो आहे प्यार में दुनिया खे ॿुधाईंदी आहे ओ मुंहिंजूं सरतियूं सहेलियूं अॼु मुंहिंजे बचिड़े मूंखे अम्मा करे सॾिड़ो कयो आहे। तूं बचपन में अम्मा करी अम्मा जो हा ठरी पए तूं जवान हुजी अम्मा तोखे बचिड़ा सॾु करे तूं कन लाटार करे वञी हैफ़ा तुंहिंजे हाल। इहा जवानी तुझी कहिड़े कम जी आहे? इहा जवानी तुझी कम जी नाहे। उहा जी जल अम्मा जंहिं तोखे कदम खणण शुरू कयई मथे उथे किरी पे अम्मा चे बिस्मिल्लाह। बच्चो किरंदो आहे मां छा चवंदी आहे? जवाब दे। अरे सोच तो सही बेवफा जॾहिं अमर तोखे फीड पई कराए अमर तोखे छातीअ सां लाथो तूं ट्रां ट्रां पियो करी त अमर तोखे चए बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। वॾनि खे चए मुंहिंजो बच्चो थञ नथो वठे कंहिं मौलवीअ खां पाणी पढ़ाए ॾियो वारो कयो को तावीज़ वठी अचो वारो कयो मूंखे खीर पढ़ाए ॾियो। अरे तुंहिंजे लाइ जतन केरु पई करे? चओ त जी जल अम्मा पई करे। छो पई करे? त मुंहिंजो बचिड़ो कमज़ोर न थिए जेका तोखे कमज़ोर थियण न पई ॾे जेका जान तुंहिंजे मथां कुर्बान पई करे अॼु उन अमड़ खे तो विसारे छॾियो आहे। अॼु उन अमड़ खे तूं निहारी कोन थो। अॼु उन अमड़ जी तूं ख़िदमत नथो करे त पोइ तुंहिंजे हिन जवानीअ खे हैफ़ आहे इन तुंहिंजे जवानीअ खे हैफ़ आहे इन तुंहिंजे दौलत खे हैफ़ आहे। ख़ुदा जो कसम सभु कुझु छॾे करे अगरि दुनिया आख़िरत जी इज़त चाही थो त अमड़ जे कदमनि में सुबुह जो बि चंबड़ी चुमियूं ॾे शाम जो बि चंबड़ी चुमियूं ॾे। ॾिस त मुंहिंजो ख़ुदा तोखे दुनिया में कीअं थो इज़त वारो आहे। जेकॾहिं इज़त घुरिजे थी टाइम ओवर थी वियो माफ़ कजो छो त मौज़ू कुझु अहिड़ो हो। 30 महीना रब जे क़ुरान घणा महीना ॾसिया ॻाल्हाए मुस्लमान 30 महीना तूं 30 ॾींहं त अमड़ सां उजागो कर। आहे को जेको दावा करे थी सघे थो को हुजे पर हज़ारनि में को हिकिड़ो हूंदो न। पर रब तो चवे हर अमड़ हिक हिक बच्चे सां 30 महीना उजागा कंदी आहे। हर अमड़ हिक हिक बच्चे सां 30 महीना उजागा कंदी आहे। ऐं असां हज़ारनि में को हिकिड़ो बि कोन्हे जेको हिकिड़े महीने जी दावा करे। पोइ अहिड़ो बेवफ़ा हुअण जे बावजूद बि वरी बूथ सुॼाए वेही रही अमड़ जी ख़िदमत न करी। यादि रखी छॾिजां मूंखे चवण दे अमड़ नंढड़े लाइ तोखे पढ़ायो मुंहिंजो पुटु ऑफिसर बणिजे। अमड़ नंढड़े लाइ तोखे तातियो मुंहिंजो पुटु सेहतमंद बणिजे। अमड़ नंढे लाइ तोखे सुरमा पाराया तेल लॻाया मुंहिंजो पुटु शहज़ादो बणिजी पवे। अञा
सिंघड़ी नकमा वहे थी पई अमड़ ख्वाब पे थी ॾिसे त बचड़ो मुंहिंजो 14 जो चंद्र बल्ले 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 करे आयो तुंहिंजे लाइ सुहिणे में सुहिणी ज़ाल ॻोल्हण वारी अम्मा तुंहिंजे लाइ सुहिणा ख्वाब ॾिसण वारी अम्मा ओ नौजवान ख़ुदा जो कसम हिकिड़ो गौर त कर उहा जीजल अम्मा जेका ख्वाब ॾिसी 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 जॾहिं तूं जवान थी जॾहिं तोखे नौकरी मिले या तूं कारोबार वारो थी या ठेकेदार पुट बणिजी वञी जॾहिं तो वटि करोड़ अचनि हेॾे तवजह कर जॾहिं न करोड़नि जो तूं मालिक थींदो हई त तोरो तवजह कर जॾहिं हिकिड़ो माण्हू करोड़नि वारो उन ॾे जॾहिं न अमड़ अबे जे साम्हूं ईंदो आहे त अबो अम्मा ॻाल्हाइण खां लहराईंदा आहिनि त करोड़पति असांजो बचो थी वियो मतां को अहिड़ो जुमिलो निकिरे जे त असांजो बचो कावड़िजी इहा हक़ीक़त आहे या न मां डिॼंदी आहे त मतां को अहिड़ो जुमिलो चवां मुंहिंजो ही करोड़पति बचो कावड़िजी न वञे पीउ दोस्तनि में हूंदो डिॼंदो मतां अहिड़ी ॻाल्हि कयां मुंहिंजो बचो कावड़िजी वञे पर ख़ुदा जो कसम खणी थो चवां पर जेकॾहिं तूं न कुझु पंहिंजे पीउ खे पंहिंजे पुट खे क़ुर जो हाफ़िज़ बनाए पंहिंजे पुट खे क़ुर करीम जो दीन जो आलिम बनाए जेतिरो वॾो आलिम थींदो ओतिरो अबे अम्मा जे आॾो ॻाल्हाइण खां डिॼंदो त को लफ़्ज़ न निकिरे मतां मुंहिंजो अबो अम्मा कावड़िजी सुभान अल्लाह जेतिरो दौलतमंद थींदो अबो अम्मा डिॼंदा त वॾो दौलतमंद मुंहिंजो पुटु थी वियो आहे मतां का जुमिलो ॻाल्हायां मुंहिंजो बच्चो कावड़िजी पवे पर जेकॾहिं नेक थी पवंदे आलिम थी पवंदे हाफ़िज़ क़ुर ख़ुदा जो सालिह बानो थी पवंदे भले केतिरे बि मक़ाम ते हूंदो उहो वरी बच्चो डिॼंदो आहे त मां अबे अम्मा सां अदब सां ॻाल्हायां मतां मुंहिंजो अबो अम्मा नाराज़ थी पवे छो त हुनखे ख़बर आहे जे अबो अम्मा नाराज़ थियो त मुंहिंजो रब बि रुसी वेंदो मुंहिंजो मदीने जो साईं बि रुसी वेंदो तकरीर कुशादी थी वई यकीनन हिते हेतिरनि हज़ारनि मां केतिरा ई हूंदा जिन जे दिल खे ख़ुदा मेण ज़रूरु कयो हूंदो एहसास ज़रूरु थियो हूंदो अमड़ जो क़दुरु ज़रूरु थियो हूंदो जे अमड़ जहिड़ी थी त ख़ुदा जो वास्तो थई पिन टकर जीअं मोटी ॿियो कमु न कर वञी कदमनि ते किर रो रो एतिरो रो जो अमड़ जी जेका दिलि आहे उहा उहो ई मुंहिंजा दोस्त मेण आहे पर गुलाब जो गुल थी टिड़ी पवे ऐं तोखे चवे घुर छा थो घुरी अरे यार मोकियो हूंदे अमड़ चवई घुर पक सम्झ त ख़ुदा पंहिंजे रहमत जा हड़ई दर खोले छॾिया जीजल अमड़ जे कदमनि में किरी पो चपड़ी पो छाला वञी छो तूं ॿेली थी थो ॿियनि जो वज वठ कंझक करीम रब जी जग जो वाली जो सुखियो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां अबे अम्मा जी दुआ औलाद जे हक़ में ख़ुदा कॾहिं बि रद्द कोन कंदो मोटी वञी अज़म कर त अबे अम्मा जे कदमनि में किरणो आहे दिलि पर पीउ अगरि ख़ुदा कंदो कंहिं सां अबो अम्मा कावड़ियल न हूंदो पर यादि रखी छॾ जेकॾहिं अबो अम्मा कावड़ियल थी त तुंहिंजी ज़िंदगी भले हाफ़िज़ हई मौलवी हई कारी हई पीर हई फ़क़ीर हई कुझु बि न हई तूं ज़ीरो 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 अञा बि ज़ीरो हई जे अबो अम्मा नाराज़ न थी त तुंहिंजे ज़िंदगी जो को मक़सदु ई कोन्हे मलाइका पाकर हणी अहिड़ो पुछड़ो कंदई अहिड़ो कुटी ॾेई जीअं गॾ खे पलण ते कुटियो वेंदो आहे हा पर जे अबो अम्मा न राज़ी थी त पोइ फ़िक्र न कर जहिड़ो आहीं तहिड़ो अमड़ जी दूं इंशाअल्लाह हली छॾी वाइदो करे निकिर त इंशाअल्लाह जीअं वेंदुसि घर दिलि भर बाबा जे कदमनि में किरी पवंदुसि जीअं वेंदुसि घर जीजल अमड़ जे कदमनि खे चुमियूं ॾींदुसि पोइ जेॾी महिल उन्हनि जे लबनि मां दुआ निकिरंदी इंशाअल्लाह ताला रब तुंहिंजो बेड़ो पार करे छॾींदो सेकंड ऑप्शन जेकॾहिं तुंहिंजी अम्मा दुनिया में मौजूदु न आहे जेकॾहिं तुंहिंजो बाबो साईं बि मौजूदु न आहे पोइ बि फ़िक्र न आहे अबे अम्मा जो फैज़ क़बर मां बि तोखे मिलंदो हलियो वञ सिज उभरण जो इंतज़ार कर हलियो वञी जीजल अम्मा जे क़बर जे पेरां धीअ खां वेह सेरां धीअ खां न वेह वञी पेरां धीअ खां वेह दिलि पर पीउ जे क़बर जे पेरां धीअ खां वेह वञी उते रो मां त तोखे ईअं चवंदुसि जेको न तुंहिंजो कमु न थिए छो थो वञी हेॾे होॾे अबो अम्मा जहिड़ा ते कदमनि में चंबड़ी वेह छो कोन उथंदुसि जेसिताईं कमु न थींदो सची दिलि सां रोई उन्हनि खां दुआ घुरा कमु थी वञे पर जे दुनिया छॾे विया अथई क़बर तो न उथ वेठो रो रोई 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 जॾहिं न तोखे ॾिसी त हाणे दिलि खे सुकून मिली वियो आहे पक सम्झ त अम्मा राज़ी थी आहे अम्मा राज़ी थी आहे माना ख़ुदा राज़ी थियो ख़ुदा राज़ी थियो आहे त महबूब राज़ी थियो आहे ॾिस त तुंहिंजो कमु थिए थो या नथो थिए इंशाअल्लाह ताला मां उमेद थो रखां त दिलि जा अबो अम्मा ज़िंदह रहनि हितां जीअं मोटंदा पंहिंजे अबे अम्मा जे कदमनि ते वञी किरी माफ़ी वठंदा इंशाअल्लाह ताला जवाबु ॾियो अदा मूवी वारा मूवीअ खे फेरा अदा मूवीअ खे फेरा भाउ बंदि थी वई छा टाइम पूरो थी वियो
आहे तो फिर रात करिजो इंशाल्लाह मोटी वञी अबे अम्मा जे कबर कदमनि खे चुमी ॾींदासीं जो इंशाल्लाह ताला मुंहिंजी मिठड़ी मां अबा खे ईअं वञी चओ मुंहिंजी सुहिणी मां तो में मुंहिंजो जन्नत तुझे कदमनि में आ चो जन्नत तुझे कदमनि में आ जन्नत तुझे कदमनि में आ चो मुंहिंजी मिठड़ी मां मुंहिंजी सुहिणी जन्नत तुझे कदमों में आ जन्नत तुझे कदमों बाग भला तो तन जा भाया बाग भला तो भाग भला तो तन जा भाया जन जो तो में सा जन जो तो में सा जन्नत तुझे जो कदमों में आ जन्नत तुझे कदमों में आ मुझे सुहनी माँ मुझे मिठड़ी माँ तो में मुझो सा जन्नत तुझे कदमों में आ जन्नत तुझे जैसी ताई घर न मोटा जैसी ताई जैसी घर न मोटा दिसंदी रहे थीरा दिसंदी रहे थीरा जन्नत तुझे कदमों में आ जो जन्नत तुझे कदमों में आ मुझे मिठड़ी माँ तो में मुझो सा जन्नत तुझे कदमों में आ अल्लाह ताला जी ज़ात मैं अब्दुल हफीज़ बल्लाल इनायत अली बल्लाल मैं अल्लाह वसायो बल्लाल जी जीजल अमड़ ऐं फ़कीर किरण बल्लाल जी घर वारी जी मग़फ़िरत फरमाए अल्लाह ताला उन जा दर्जात बुलंद फरमाए इन रूहानी इन फ़कीरानी महफ़िल जे सदके ज़िक्र ऐं दुरूद वारी महफ़िल जे सदके अल्लाह ताला सां तव्हां सभिनी जे जीजल अमड़नि जी बाबा दिलबरनि जी मग़फ़िरत फरमाए जंहिंजा अबो अमा दुनिया में जे रहनि अल्लाह ताला उनखे सिहत व आफ़ियत अता फरमाए अल्लाह ताला उन्हनि जी बख़्शिश फरमाए जंहिंजा अबो अमा दुनिया छॾे विया आहिनि सुहिणे कलंदर